राइडिङ याःसा जिगु चाहिँ छकूचा क्लिप कयाब्यु, जि हर्स राइडिङ याये नि धकाः धाल। ओके धकाः धयाः लिपा चाहिँ हर्स राइडिङ याये मसः खनी। हजुर। अले हर्सय् च्वनादिल। हर्स छकलं, मतलब घोडा छकलं हे ब्वाँय् वःबलय् चाहिँ नि अन चाहिँ एकदमै फनी मोमेन्ट जू, एकदमै ग्यानादिल छु व, हजुर, हजुर। सिङ्गर चाहिँ। हजुर। कुतुं ला मखु, व ग्यानाः चाहिँ व छु छु धाल धाल छु। व हर्सय् च्वनाः चाहिँ व जुलिं भतिचा अन फनी मोमेन्ट जू का। हजुर, हजुर। डाइरेक्टर चाहिँ नि ए धाल, तर उइत नं बांलाक नलेज मरु खनी गाडीया। हजुर। अले चाहिँ ज्यू धया चले यात, चले याःम्ह मनुखं ब्रेक ज्वने माःथाय् झन् एस्कुलेटर दबे यानाबिल। हजुर, हजुर। तर व धन व डाइरेक्टर दुने, I mean, cameraman दुने दयाः ला खः। हजुर। व ब्रेक ज्वनाबिल। नचा ला वं जूसा चाहिँ नि आः थन रितु दइ मखु का। खाने मुखलाई जुंगाले छेक्दैन, हजुर। धाइपरि छगू खाने, हजुर, दुनियाँ ला। हजुर। अब टिकटक ला बन्द जुल नेपालय्, तर व उकिया लागि अप्सन नं वइच्वन नि सा। VPN? हजुर। गुच्चा ला म्हिते माल हजुर। नेवाः खः नि। हजुर। पासापिं आ मिजंत दुथाय् ला, मिजंतय्सं छु म्हितल व नं म्हिता छु। झीसं चाहिँ नि कपीलय् दय्कू। व अटो धया चाहिँ नि लिपा वल, जिं व अटोलय् नं दय्का। उकी चाहिँ नि चाबी तया, चाबी बक्सय् तया, अय् नं दु खनी का। लिपा चाहिँ वल। पहिला जिं दय्कूबलय् चाहिँ नि कपी हे दय्कू खः। व एडभान्स ला जुल, तर आ अय् एडभान्स छु यात धाइ छु। खः नि, एकदम। हरेक चिज चाहिँ आ उकी फिलिङ्स धाइ मरे खः, खः, एकदमै। व फिल हे याये मखंसा व चिजया ला खासै जे मजिल। थौं I love you धाइबी, कफी त्वनाबी, कन्हय् हानं मेम्ह खनकि हानं मेम्ह ब्रेकअप यानाबिल, हानं मेम्ह यय्काबिल, हानं मेम्ह लिसे हानं, छु धाइ, डेटिङ यानाच्वन। फ्युचर प्लान हे धया चाहिँ नि मखु, छगू इच्छा चाहिँ नि दु, छु धकाः धाःसा, द छगू मुभी दय्के मास्ति वः का। हजुर। डाइरेक्सन याना। हजुर। छाय् धाःसा जिगु आफ्नै प्रोडक्सन दु। हजुर। फोटो दुगु प्रोडक्सन दु, हजुर। फोटोग्राफी, भिडियोग्राफी, उकी दक्वं दु जुलिं। ज्वजलपा स्वकुमि पासापिं, जि नवीन शाक्य। जि थौं हानं छिकपिनिगु न्ह्यःने नवीन शाक्य पोडकास्ट ज्वना वये धुन। थौं चाहिँ जितः साथ बीत मोडल ऋतु श्रेष्ठ वयादीगु दु। सो थौं वय्कः नाप हे खँल्हाबल्हा यायेगु जुइ। ज्वजलपा ऋतु। ज्वजलपा। ज्यू, दकलय् न्हापा ऋतुया तर्फं नं झीगु स्वकुमि पासापिन्त छगू परिचय बियादिया ला। ज्वजलपा, जि ऋतु श्रेष्ठ, जि छम्ह मोडल खः। जि चाहिँ नि अले जिगु मोडलिङ साथसाथै जि मेकअप आर्टिस्टया ज्या याना। अले पार्ट टाइमय् फोटोग्राफी नं। खासै जिगु हस्बेन्ड फोटोग्राफर खः, हजुर। ईश्वर श्रेष्ठ। अले झीगु चाहिँ छगू फोटो धुकू धया चाहिँ छगू सानो प्रोडक्सन थें, स्टुडियो? हजुर, स्टुडियो दु। हजुर। अले अन चाहिँ अब वय्कः वेडिङया इभेन्टत जुल। वेडिङ सम्बन्धी जुल। हजुर, वेडिङ सम्बन्धी। रिसेप्सनया जुल। हजुर। प्रि व पोस्ट वेडिङ, प्रि पोस्ट, हजुर। अले व बाहेक झी छु मोडलिङया नं फोटोग्राफी छुं याना कि? न्हापा चाहिँ हस्बेन्ड चाहिँ मोडलया फोटोग्राफी हे यानादी खः, हजुर। ग्ल्यामर फोटोग्राफी यानादी खः। आः चाहिँ आः थ्व ट्रेन्ड अनुसार हे जुइ जुलिं चाहिँ नि, आजकल चाहिँ नि थ्व वेडिङया पट्टि चाहिँ नि एकदमै चले जुयाच्वंगु जुलिं चाहिँ, हजुर। व हिसाबं चाहिँ झीसं चाहिँ नि थ्व चेन्ज याना चाहिँ आः थुके। धाःबलय् प्रोफेसनली चाहिँ, हजुर। वेडिङ सम्बन्धी वन? हजुर, हजुर। आः चाहिँ प्रोफेसनली वेडिङ। अले आः ऋतुयात चाहिँ थःथःम्हेसित म्हसीके माःसा चाहिँ मोडल का मला? हजुर, एज अ मोडल। ज्यू, अय्सा थौं मोडलिङया बारे छकः खँल्हाबल्हा याये ला। हजुर, हजुर। ऋतुया करियर गनं स्टार्ट जुल, अन छकः वन ला? जिं करियर स्टार्ट यानागु चाहिँ नि 16 इयर्स जुइधुंकल। हजुर। 16 इयर्स पहिला हे सुरु यानागु खः, तर जिं स्टार्ट यानागु चाहिँ पहिला नेपाली म्युजिक भिडियो नं स्टार्ट यानागु। हजुर। अले फर्स्ट चाहिँ, फर्स्ट the music भिडियोलय् अफर यानादीम्ह चाहिँ नेपाली आलोक नेवाङ सर। ए, हजुर, अनं चाहिँ जिं थ्व म्युजिक भिडियो स्टार्ट यानागु। हजुर। अले उदय सोताङ सरया पट्टि म्ये दु हबलय्, हजुर। उकी चाहिँ नि जिं फर्स्ट मोडलिङ याना। अले अनं चाहिँ बिस्तारं व भिडियो चाहिँ रिलिज जुइधुंकाः चाहिँ बिस्तारं अफरत वल। हजुर। अले पेपर एडत, टिभी एडत याना। अले थ्व अफर ला वल धयादिल। मला, हजुर। अफर चाहिँ थ्व गनं, ऋतु पहिलानिसें मोडलिङय् लगे जूगु खः कि, मला, अथवा गनं नापलाःगु खः कि? ए, थ्व चाहिँ खास छगू इभेन्टय् वनाबलय् चाहिँ अन छगू एजेन्सीया पट्टि म्याम छम्ह झायादीबलय् चाहिँ अन, हजुर। म्यामं चाहिँ नि द खना। हजुर। चाहिँ नि छकः नापलाये, छि चाहिँ नि लुक्सय् बांलाः, व, हजुर। चाहिँ नि अफरत वये फु, बांलाक छुं ज्या जूसा जिं छितः खबर याये धकाः धयादीबलय् चाहिँ नि अले का ठीक हे जू नि सा धकाः चाहिँ नि हस्बेन्डया मार्फत हे खः थ्व जिं सुरु यानागु चाहिँ। हजुर। अले हजबेन्डया पासा हे खः, अन व एजेन्सी म्याम छम्ह दु चाहिँ नि, हजबेन्डया पासा हे खः। हजुर। अले अन चाहिँ अफर बियादिउलिं चाहिँ अले हजबेन्डं नं सपोर्ट यानादिल। अले अन ठीक जू, याउ खःसा, बांलाउ ज्या याउ खःसा, वइउ खःसा चाहिँ याःसां ज्यू धकाः धयादिउलिं चाहिँ नि थ्व स्टार्ट यानागु खः। पहिलानिसें थ्व मोडलिङ फिल्डय् लगे जू चाहिँ मखु, मला? मखु, मखु। धायेबलय् आफ्टर म्यारेज अफर वःगु जुल का, हजुर, हजुर, हजुर। धायेबलय् हजबेन्ड लकी हे धायेमाल का। हजुर, एकदमै। हजुर। ज्यू, अले व फर्स्ट अप्रोच वःबलय् अले छकलं ज्यू धाया कि अथवा मखु, एक्चुअली व इभेन्टय् चाहिँ नि I mean, हजबेन्डया चाहिँ व एजेन्सी जुन दु, म्याम दु, हजुर, हजुर। अन चाहिँ नि पासा, न्हापांनिसें ज्या यानाच्वंगु, छाय् धाःसा जिगु हजबेन्ड नं न्हापा चाहिँ मोडलिङ यानादिउ। ए, हजुर, हजुर। भीम तुलाधर दाइया मेलय् चाहिँ नि मोडलिङ यानादिउ दु, अन नं। अले अन चाहिँ फोटोग्राफर, न्हापांनिसें फोटोग्राफर खः। हजुर। अले कोरियोग्राफर नं खः का। अले ऱ्याम्प वकय् चाहिँ नि कोरियोग्राफी नं यानादी। हजुर। अले व जुलिं चाहिँ नि छौ कनेक्सन दु व, जस्तै एजेन्सीले चाहिँ नि कनेक्टेड जुलिं चाहिँ नि अन व म्याम नापलाउनि, अन म्यामं चाहिँ नि अफर ब्यू, छन जस्तै खँ ल्हाइबलय्, न्हापा हजबेन्ड नं ला पहिला मोडल खः, वाइफ नं बांलाक नि छकः चाहिँ नि, छु, ट्राई यानास्व, छुं अफर वःसा, बांलाउ ज्या वःसा, यानास्व धकाः धयादिउलिं अले अन हे खास सुरु जू का। ऋतुया द म्यारिड लाइफय् पट्टि चाहिँ खँल्हाबल्हा याये मास्ति वल। हजुर, हजुर। हजबेन्ड छु गय् यानाः नापलाउ खः? ऋतु ला पहिला मोडल मखु खनी, मला? हजुर, हजुर। खास थ्व चाहिँ फ्यामिली नं हे खँ जूपट्टि खँ खः। हजुर। अले व जुलिं चाहिँ नि, मम्मीया पाखं वःगु खः थ्व चाहिँ। हजुर। मम्मीया पासाया पाखं वःगु खः। अले व जुलिं चाहिँ, अरेन्ज म्यारिज हे जुल, अरेन्ज म्यारिज हे जुल, हजुर। हजुर। ज्यू, आः छि ग्वले मस्त ग्वम्ह दत? मस्त निम्ह दु। निम्ह दयेगु ला? हजुर, यक्व स्वयेबलय् ला मच्वं ला, यक्व स्वयेबलय्? व चाहिँ मेन्टेन यानु धकाः धाये माली का। हजुर, धायेबलय् आः तक नं, थौं तक नं मोडलिङय् चाहिँ 100% बियाच्वनागु दु का, मला? आः चाहिँ थथे जुल। न्हापा चाहिँ स्टार्टिङय् चाहिँ, जिं सुरु यानागु थ्व मोडलिङ सुरु यानागु चाहिँ आफ्टर म्यारिज हे खः। हजुर। अले बिचय् चाहिँ नि भचा ब्रेक जुल। थ्व जिं हानं सुरु यानागु चाहिँ यक्व मरुनि। हजुर। बिचय् ब्रेक जुल। जिं नेपाली म्युजिक भिडियो त याना। हजुर। अले टिभी एड त, पेपर एड त नं याना। अले जस अबले चाहिँ नि वना हे च्वंगु खः बांलाक हे, तर बिचय् चाहिँ नि हानं भचा टाइम बी मफया। अले ब्रेक जुल, अले हानं सेकेन्ड बेबी नं जुल। हजुर, हजुर। व जुलिं नं भचा ब्रेक हे जुल। आः हानं चाहिँ कन्टिन्यू चाहिँ यानाच्वनागु दु। आः चाहिँ जुयाच्वनागु दु, हजुर, हजुर। आः चाहिँ अले छुं प्रोजेक्टय् इन्भल्भ दु कि? हजुर, आः म्युजिक भिडियो आः नकतिनि सुरु जुल। थ्व सुरु याःसाथ कि जिं नकतिनि छौ भिडियो याना। हजुर। धीरेन शाक्य दाइ नाप छौ याना। हजुर। लेटेस्ट हे वये खः। अले व धुंकाः चाहिँ नि जिं प्रदीप खड्गी दाइ नाप चाहिँ, हजुर, डाइरेक्टर। हजुर। अन नाप चाहिँ नि छौ सिरिज यानाच्वनागु दु। वेब सिरिज का? वेब सिरिज यानाच्वनागु दु। व साइन्स फिक्सन छौ दु। अले उकी चाहिँ नि ज्या यानाच्वनागु दु। अब बिस्तारै कन्टिन्यू जुइतिनि। ए, अले ऋतुं चाहिँ प्रायः म्युजिक भिडियो छि छु खस नेपाली भाषा याना? हजुर, जिं पहिला स्टार्ट यानागु चाहिँ नेपाली भाषा खः। छु नेपाल भाषा नं म्युजिक भिडियो याना? नेपाल भाषा आः सुरु यानागु चाहिँ थ्व ब्रेक जुइधुंकाः सुरु यानागु चाहिँ नेपाल भाषा नं दु। थ्व ब्रेक जुइधुंकाः स्टार्ट हे जिं थ्व नेपाल भाषा नं यानागु खः। छि व प्रकाश श्रेष्ठ दाइ नाप यानागु दु छौ जिं। फर्स्ट नेपाल भाषा इमे? हजुर। धायेमाःसा वय्कःया जुल का, मला? हजुर, हजुर। ख्वबि ताय् कया दु, सनम दाइनं चाहिँ नि डाइरेक्सन यानादीगु बुद्धि। हजुर, हजुर। अले रिसेन्टली रिसेन्टली चाहिँ व धुंकाः चाहिँ यचुगु मन धाउ बुद्धि छौ म्ये दु, उकी चाहिँ नि धीरेन शाक्य दाइ व जिं यानागु का व म्ये चाहिँ। अले ऋतुयात चाहिँ थ्व मोडलिङ बाहेक म्ये हालेगु इन्ट्रेस्ट दु कि मरु? द म्ये हालेगु इन्ट्रेस्ट ला दु, तर सः नं साथ मबिल हला। इन्ट्रेस्ट चाहिँ दु। ज्यू, मखुसा नकतिनि धाउ धीरेन दाइ नाप जुन अभिनय यानादिल, उके भतिचा लाइन? मखु, व लाइन चाहिँ हजुर। ज्यू, ज्यू, आः थ्व मोडलिङ बाहेक फोटोग्राफर धयादिल मला। हजुर। अले ब्युटिसियन नं खः, ज्यू? ब्युटिसियन, हजुर। जि ब्युटिसियन मतलब कि मेकअप आर्टिस्ट। हजुर। आः थ्व हे व जस्तै ज्यू व ब्राइडल मेकअप त जुइ नि। हजुर। अयु चाहिँ याना का जि ज्या। हस्बेन्ड चाहिँ फोटोग्राफी जुल, छि चाहिँ उके मेकअप आर्टिस्ट जुल का, मला? हजुर, हजुर। अन चाहिँ आः थ्व झिउ चाहिँ छौ प्रोडक्सन हे जुल, फोटो ढुको धया। अले उके चाहिँ नि झिउ बुद्धि, जस्तै वेडिङ यु भिडियो त नं दय्का झीसं। जस्तै 5-4 मिनेट यु चाहिँ नि व प्रिसुट पोस्टसुट यु भिडियो त नं दय्का। अले चाहिँ नि उके चाहिँ नि मेकअप त याये माःसा चाहिँ नि जि मेकअप चाहिँ नि जिं याना। हजुर। अले वेडिङय् चाहिँ या जस्तै ब्राइड मेकअप त याये माःसा, पार्टी रिसेप्सन मेकअप त याये माःसा नं याना का जि उके। छवे जुल। स्वकुमि पासापिं उके लागि लुमंके माःसा फोटो धुकुइत लुमंकूसां ज्यू का ला। वेडिङयु पट्टि। मतलब प्रायः जसो हरेक चिज चाहिँ उके राइस फिडिङ निसें कया दक्व। हजुर। ज्यू, आः झी छकः हानं ऋतु स्टार्टिङ फेजय् छकः वने ला। व स्टार्टिङ फेजय् चाहिँ गुलि स्ट्रगल याये माल? सुरुवातय् ला भचा थाकुल, छाय्धाःसा फर्स्ट म्युजिक भिडियो चाहिँ याना, अले सेकेन्ड नं अफर चाहिँ वल, तर अफर चाहिँ वल, तर उलि भिजय् जुइ मफुत। छाय्धाःसा छम्ह म्यारिड पर्सन नं जुल, अले व जुलिं नं भचा द चाहिँ थुके भिजय् जुइत भचा थाकु थाकुल का, छाय्धाःसा थ्व इन्डस्ट्री व झी नर्मल पर्सनतय् चाहिँ नि व लाइफ व प्रोफेसनल लाइफ व पर्सनल लाइफय् चाहिँ नि भचा एकदमै पाः खनी। अले व चाहिँ मनूतय् खँ थुइकेत नं थाकुल। छु डाइरेक्सन, I mean, director नं छु चाहे जुयाच्वं, व नं बुझे जुइ थाकुल, हरेक चिज जुल। व जुलिं चाहिँ नि स्टार्टिङय् चाहिँ नि एकदमै थाकुल, एकदमै थाकुल। अबले आः ऋतु ला थ्व हे फिल्म नं मखु। मखु, वहे जुलिं स्टार्ट यानाबलय् ला यक्व एज नं मजुनि अबले। 20, 21 ति जुल जि सायद। अले चाहिँ नि भचा थाना थाकुल, एकदमै थाकुल हरेक चिजय् चाहिँ। ए, धायेबलय् ऋतु ब्याहा चाहिँ भतिचा याकनं जू जुल होला। हजुर, हजुर। ऋतुया थ्व एक्सपिरियन्स न्यनेबलय् चाहिँ सकेसम्म चाहिँ छुं थःम्हेस्यां स्यना वःसा चाहिँ बांलाः का ला? बांलाः, एकदमै। छाय्धाःसा पहिला हरेक चिजय् चाहिँ नि थःत नलेज चाहिँ नि दयेमाः खनी का। कन्फिडेन्ट वइ। कन्फिडेन्ट हो, डेफिनेटली। छाय्धाःसा फर्स्ट जिगु म्युजिक भिडियोलय् स्वयादिउ खःसा चाहिँ नि जिगु एक्टिङ हे मरु छु। जिगु चाहिँ नि व क्यामेरायु पट्टि फेस याये माःबलय् चाहिँ नि जि एकदमै नर्भस फिल। अले चाहिँ नि व जुलिं चाहिँ नि भचा थःयु पट्टि चाहिँ नि एक्टिङ स्किल त बांलाक वःसा चाहिँ नि थ्व फिल्डय् चाहिँ नि बांलाइ थें च्वं का। थौंकन्हय् आंकन्हय् रिल्स, टिकटक स्वयेबलय् ला एकदमै बांलाः नं हुल, कन्फिडेन्ट नं एकदमै बांलाः ला। थःम्हेस्यां चाहिँ आः जि चाहिँ मखु थ्व हे फिल्डय् जि कन्टिन्यू याये धाः चाहिँ फर्स्ट सोच गबलय् वल ले? खास चाहिँ थ्व चिजय् जि कन्टिन्यू याये धकाः चाहिँ जिं दुईवटा म्युजिक भिडियो याये धुंकाः चाहिँ भतिचा कन्फिडेन्ट वयाः चाहिँ जि आः थुकी चाहिँ नि भचा लगे जुइमाल, थुकी कन्टिन्यू यायेमाल धइगु पट्टि सोच ला वःगु खः। तर भचा थाकुल छाय्धाःसा टाइम म्यानेज याये भचा थाकुल। छाय्धाःसा आफ्टर म्यारिज चाहिँ आः टाइम धइगु पट्टि चिज चाहिँ नि गथे जुइ धकाः धाःसा सुटिङय् वने धुंकाः चाहिँ आः 12-1 नं बजे जुइ चान्हय्। आः वइबलय् छेँ जस्तै वइबलय्, ल्याहां वइबलय् चाहिँ नि चान्हय् जू जुल। व जुलिं भचा अप्ठ्यारो जू जुलिं चाहिँ नि थ्व चिजय् जिं टाइम बी मफुत। अले लिपा चाहिँ जिं टिभी एड त, पेपर एड त, अले फोटोसुट त अथे चाहिँ याना। अले बिचय् चाहिँ वहे टाइम बी मफुलिं चाहिँ नि भचा ग्याप ग्याप जुजुं वन का। वन ला। हानं झीगु जेनेरेसन गय् जुल धाःसा झीगु एज ग्रुपपिं चाहिँ व टाइमय् थौं सोशल मिडिया उलि मरु ला। मरु, मरु। अबले सोशल मिडिया अय् छुं हे मरु। फेसबुक थ्व थौंकन्हय् युट्युब अय् छुं नं मरु नि। अबले ला जिं स्टार्ट यानाबलय् चाहिँ नि थ्व फेसबुक, थ्व अय् पट्टि थ्व टिकटक त अय् त छुं हे दइ मरु। आः थ्व टिकटक ला यक्व हे मरु नि व। झन् थ्व फेसबुक नं जिं स्टार्ट यानाबलय् ला व मरु नि अबले नं। हानं मेगु थथे जुइ खनी छु, आः जस्तै झीसं चाहिँ झी जस्तै स्कुल टाइम, +2, ब्याचलर्स ब्वनाच्वनीबलय् फ्रेन्ड सर्कलपिं नं फुक्कं टचय् दइच्वनी मला। अबले झीसं कन्टिन्यू याःसा चाहिँ व झी अपडेट जुजुं वनी मला, बांलाः नं वनी खनी। आः हानं कमब्याक याये चाहिँ सिक्क थाकु खनी छु। खः। आः चाहिँ नि दक्व चिज चेन्ज जुइगल। धेरै, I mean, यक्व चिज चाहिँ नि अपडेटेड जुइगल। आः चाहिँ नि न्हापा चाहिँ टिभी हे स्वयेमाः का। मोडल त, म्युजिक भिडियो त, टिभी, फिल्म त न्ह्यागु स्वःसां टिभी हे स्वयेमाः का। छेँ टिभी हे जुइ दयेमाः का, छगू हिसाबं। आः चाहिँ नि ल्हातय् ल्हातय् दइ, मस्तय् ल्हातय् ल्हातय् मोबाइल दु, ल्हातय् स्वइ। अले आः चाहिँ नि गय् जुल धकाः धाःसा व मोबाइल नं अथवा सोशल मिडिया नं यानाः नं हरेक चिजय् चाहिँ नि अपडेट जुया वनेगल छु। ऋतु, झीगु थ्व म्युजिक भिडियो बाहेक सर्ट मुभी अय् नं छुं यानागु दु ला? सर्ट मुभी छगू न्हापा छगू चाहिँ नि यानागु दु। नेपाली भाषालय् नं यानागु खः व नं। अले छगू दु, राजमार्ग धयाः चाहिँ छगू यानागु दु। तर व राजमार्ग। हजुर, राजमार्ग धयाः चाहिँ। अले व चाहिँ पब्लिस चाहिँ नि मजू थें का। थ्व ऋतुं गुलि नं म्युजिक भिडियो मला अथवा थ्व सर्ट मुभी गुलि नं एक्सपिरियन्स दु नि। उके मध्ये चाहिँ ऋतुया लागि चाहिँ भतिचा मेमोरेबल मोमेन्ट धायेमाःसा अय् छुं दु ला? वहे थ्व हे छगू राजमार्ग सुटिङ याः वनाबलय् चाहिँ नि अबले रसुवा वनेमाःगु। हजुर। अले रसुवालय् सुटिङ जूपट्टि मुभी खः थ्व। रसुवायुपट्टि व घना जंगलयु बिचय् का। हजुर। व सुटिङ जू खः। अले अबले चाहिँ नि छगू छु इन्सिडेन्ट जू धकाः धाःसा, गाडी चले याये माउ। अले व गाडी चले याये माउ, गाडी चले याये हिरोत नं मव, दँ नं मव। अले छु जुल धकाः धाःसा डाइरेक्टरं चाहिँ नि स्यनाबिल हिरोइत। अले स्यनाबिल, वं चाहिँ नि गाडी चले यात, हजुर। तर ठ्याक्क गाडी चले याइबलय् चाहिँ नि लिउने मनू नं दु, गाडी ज्वनातःगु दु छु, लिउने मनू नं गाडी ज्वनातःगु दु। वइत चाहिँ नि डाइरेक्सन बिल, थथे या, थुलि तक या, अले ब्रेक ज्वँ धकाः धाल। हजुर। डाइरेक्टर चाहिँ नि ए धाल, तर वइत नं बांलाक नलेज मरु खनि गाडीया। हजुर। अले चाहिँ ज्यू धया चले यात, चले याउ मनू नं ब्रेक ज्वने माःथाय् झन एस्केलेटर दबे यानाबिल। हजुर, हजुर। ब्रेक ज्वने मफुत, अले गाडी वं वनन्त जुल। हजुर, हजुर। न्ह्यःने चाहिँ नि पुरा हे व पहाड दु छु। ए, हजुर। अब व ब्रेक मज्वं जूसा व गाडी गन थ्यनी मस्यू का। पहाडं कुतुनि का, मला। एकदमै। एकदमै। अले व जुलिं चाहिँ व डाइरेक्टर चाहिँ क्यामेरा ज्वनातःगु दु, व गाडीपट्टि लिउने क्यामेरापट्टि सिन खनि। हजुर। तर व धन्न व डाइरेक्टर दुने, I mean, cameraman दुने दया ला खः। हजुर। व ब्रेक ज्वनाबिल। नत्र ला वं जूसा चाहिँ नि आः थन रितु दइ मखु का। वया ला, मखु, थ्व एकदम तःधंगु हे रिस्क खः। थ्व एकदमै रिस्की हे खः। लिउने गाडी मनूत नं दु खः, ज्वनातःगु नं दु। व चाहिँ नि छौ एकदमै लाइफय् चाहिँ एकदम ग्यानापुसे च्वंपति छौ दइ नि, एकदमै। गबलें ल्वःमंके फइ मखु। कि चाहिँ स्टार्ट हे मयासें याये माल, मला। हजुर। ए याये माउ खः, हजुर। तर भचा स्पिड गेन माउ जुलिं, हजुर। व रोडय् चाहिँ भचा स्पिड गेन माउ जुलिं चाहिँ नि व स्लो जुल कि छाय् धक्का ब्यूसा स्लो जुइ। हजुर। अले हानं भचा व ओह्रालो थाउ जुलिं चाहिँ नि, व चले याये माउ जुलिं डाइरेक्टर व भिडियोग्राफर, I mean, cameraman चाहिँ नि जि लिउने दु, छुं जूसा जि व चाहिँ नि कभर याये का, ब्रेक ज्वनाबी, कभर या धकाः धयादिउलिं चाहिँ नि ओके धकाः याना, तर भचा छम्ह निम्हय्सित नं लाः नं लात अबलय् चाहिँ। हजुर, छौ बाइक नं ग्वतुल, निम्हय्सित लाः नं लात थें, म्हय् ला कि तुति गन लात थें। अथे चाहिँ नि छुं हे मजू, तर व चाहिँ नि एकछिन व मोमेन्ट चाहिँ दक्वसित नं एकदमै डरावना मोमेन्ट दु छु अबलय् चाहिँ। जिमिसं न्यनेबलय् व म्हाइपुसे वं मला। एकदम। छाय् धाःसा अय् रिस्क काये वइ मखु छु। खः, हजुर। छौ ला व ड्राइभिङ सः हे मसः नि, अन the spot driving स्यनी धाइ। एकदमै। व ला मिले मजू खः। छौ मूर्खता धायेव ला, छौ छु धायेव ला, अबलय् चाहिँ नि थ्व व सिन माये माउ जुलिं चाहिँ नि याये माल, न्ह्याथनासं थ्व छकू चाहिँ नि माः धकाः धयागु हिसाबं चाहिँ जुल। फनी मोमेन्ट अय् छुं दु ला? फनी मोमेन्ट चाहिँ थ्व छौ रूपेश डंगोलयापति छौ म्ये दु, नेपाली म्ये व नक्कली मोरी धाउपति। हजुर। अले उकी चाहिँ हर्स राइडिङया सिन दु का। अले जिगु ला मखु, अन सिङ्गरया हे प्याक जुइ बिफोर हे चाहिँ, हजुर। दक्व सुटिङ सिधयेधुंकल। अले चाहिँ लिपा, लिपा। हजुर। सुटिङ सिधयेधुंकल, प्याकअपया न्ह्यःने का। हजुर। अले जि हर्स राइडिङ याःसा जिगु चाहिँ छकूचा क्लिप कयाब्यु, जि हर्स राइडिङ याये नि धकाः धाल। ओके धकाः धयाः लिपा चाहिँ हर्स राइडिङ याये मसः खनि। हजुर। अले हर्सय् च्वनादिल। हर्स छकलं, मतलब घोडा छकलं हे ब्वाँय् वंबलय् चाहिँ नि अन चाहिँ एकदमै फनी मोमेन्ट जु, एकदमै ग्यानादिल छु व, हजुर, हजुर। सिङ्गर चाहिँ। हजुर। अले अबलय् चाहिँ छिक्क न्ह्यइपुसे च्वंगु दक्व हे छकलं अन माहौल हे मेगु हे जुल छु। रेकर्ड हे जुल? रेकर्ड नं जुल व, अले एकदम रमाइलो जुल का, व छौ चाहिँ नि फनी मोमेन्ट चाहिँ व छौ याद। ए, धायेबलय् व अन कुतुं अथे घाःपाः ला मजूनि ला? कुतुं ला मखु, व ग्यानाः चाहिँ व छु छु धाल धाल छु। व हर्सय् च्वनाः चाहिँ व जुलिं भतिचा अन फनी मोमेन्ट जु का। हजुर, हजुर। थौं तकया एक्सपिरियन्सय् चाहिँ जितः चाहिँ थ्व ज्या यानाः चाहिँ जिगु रिकग्निसन भति बांलाक हे जुल मला, अथवा थःत थ्व ज्या यानाः चाहिँ एकदमै स्याटिस्फाइड जू थःथःम्हं। हजुर। व धायेमाःसा? व चाहिँ थ्व हे नकतिनि जिं धया थ्व रूपेश डंगोलया म्ये, हजुर। नेपाली नक्कली मोरी। हजुर। अन चाहिँ नि जिं भचा थःयापति दइ नि मोडलिङया उकी चाहिँ नि भचा बांलाक याना थें च्वं। हजुर। अझ चाहिँ नि थन चाहिँ नि जि आः भचा थाहां वइ थें भचा लगे जू का, व, हजुर, व फिल, व चाहिँ नि व म्ये नं चाहिँ नि जुल। अले व लिपा ला जिं ब्रेक हे याना। हजुर। छाय् धाःसा व लिपा चाहिँ नि जिं भतिचा टाइम मिले मजूलिं चाहिँ नि जिं ब्रेक याना। हजुर। अले व धुंकाः चाहिँ थ्व नकतिनि झी व डाइरेक्टर विश्वास बज्राचार्य, हजुर। जि नाप नं छौ ज्या याना, हजुर। व धीरन शाक्य दाइ नाप। हजुर। अबलय् नं, अबलय् व ज्या याइबलय् नं जस बांला। थ्व, हजुर। थन चाहिँ नि आः जि चाहिँ नि अझ बांलाक व याये फइ ला धइथें चाहिँ नि ज्या वल। जिं मेनली ला रितुया जिं थ्व रिल्स, टिकटक नं यक्व हे स्वया। हजुर, हजुर। उकी ला रितुया फलोअर्स निसें कयाः ज्या नं एकदमै बांला ला। हजुर, हजुर। सो, थौंकन्हय् आः थ्व रिल्स, टिकटकं चाहिँ गय् च्वं रेस्पोन्स? टिकटकं नं चाहिँ पहिला ला खास सुरुले चाहिँ नि यक्व खासै फलोअर्स अले मरु। हजुर। बिस्तारै बिस्तारै 1000, आः थ्व 1000 क्रस जुल कि जक चाहिँ नि लाइभय् च्वने दइ खनी का। हजुर, हजुर। अले चाहिँ जिं मस्यू अबलय् चाहिँ, अले द चाहिँ छम्हेस्यां सजेस्ट यात। अले जिगु खास फलोवर्स बढे जू चाहिँ थ्व लाइभय् च्वना हे खः छु। हजुर। अले पहिला चाहिँ भिडियोत दय्का, जिं मजां भिडियोत दय्का, अले उलि खासै मजू का। फलोवर्स त मरु। फलोवर्स मरु। तर बिस्तारै बिस्तारै टाइम लगे जुल फलोवर्स बढे यायेत चाहिँ नि। टिकटकय् चाहिँ नि। अले 1000 प्लस जुइंका चाहिँ नि जिं अले लाइभय् च्वनेगु याना। हजुर। लाइभय् च्वनेगु यानाबलय् चाहिँ नि, जस 1000 फलोवर्सं जस माया नं एकदमै माया यानादिल। हजुर। अले जस सपोर्ट नं यानादिल। अले अन चाहिँ नि भचा कन्फिडेन्ट लेभल नं बढे जुल का। लाइभय् खँ ल्हायेगु, जस्तै हरेक विषयलय् खँ जुइच्वनी। हजुर। गबलय् पोलिटिक्सया खँ जुइ, गबलय् मुभिजया खँ जुइच्वनी। अले अन हे चाहिँ नि जिगु चाहिँ नि कन्फिडेन्स नं बढे जुल। टिकटक धाःबलय् झी थ्व लकडाउन चाहिँ न्ह्यः हे खोले याना ला? जिं लकडाउन चाहिँ न्ह्यः हे खोले याना। पहिला ला थ्व टिकटकया नां म्युजिकली धकाः दु नि सा। ए, हजुर। पहिला म्युजिकली दु स्टार्टय् चाहिँ। हजुर, हजुर। अले जिं म्युजिकली नं निसें सुरु यानागु खः चाहिँ। हजुर। अले लिपा चाहिँ थ्व सायद लकडाउन लिपा नै जुइ का सायद। अले चाहिँ छाय् न्यनागु धाःसा थ्व लकडाउनय् चाहिँ व टाइमय् चाहिँ थ्व सोसल मिडिया, हजुर, एकदमै बुम जूगु दु छु व टाइमय्। हजुर, हजुर। सो अबलय् नं फलोवर्स त ला बढे जू जुइ। अबलय् चाहिँ थथे जुल का, जिं चाहिँ अबलय् लकडाउनय् चाहिँ टिकटकय् यक्व चाहिँ फोकस मयाना। ए, हजुर, हजुर। छाय् धाःसा अबलय् माहौल भचा जिगु लागि भचा गडबडै जू जुलिं चाहिँ नि, हजुर, जि व जुलिं चाहिँ नि थुके चाहिँ नि यक्व टाइमै मबिया टिकटकय्। जि आफ्टर, सायद आफ्टर व खः नै सायद। लकडाउनय् चाहिँ ब्रेक जुल का ला? हजुर। छाय् धाःसा थ्व झीगु नेवाः ख्यलय् नं यक्व न्हू न्हू प्रतिभा जन्मे जू छु व टाइमय् ला। हजुर, हजुर, खः। यक्वपिं बुम जू नं व टाइमय् जुल। हजुर, हजुर। अले गुलि थौंकन्हय् गुलि दत फलोवर्स टिकटकय्? यक्व ला मरु, 46,000 चानचुन दु। 46K। हजुर, 46K। हजुर। इन्स्टा नं? इन्स्टा नं दु। तर इन्स्टालय् चाहिँ यक्व मरु, 1000 ओभर दु। हजुर। अले यक्व चाहिँ मरु। इन्स्टा चाहिँ उलि मेन चले याःगु टिकटक हे। मेन चले याःगु टिकटक हे जुल। जस्तै विकली 3 टु 4 डेज चाहिँ जि लाइभय् च्वना। हजुर। मर्निङय्। झी स्वकुमि पासापिन्सं चाहिँ यदि ऋतु नाप कन्ट्याक्ट तयेमाल अथवा जोडे जुइ मास्ति वःसा चाहिँ टिकटक। टिकटक, हजुर। फेसबुकय् गुलि एक्टिभ? फेसबुक नं एक्टिभ ला एक्टिभ हे दु, तर मेनली अझ टिकटकय् नं, टिकटकय् अझ मोर एक्टिभ जुल का ला? मोर, हजुर। अले थ्व उखुन्हु टिकटक बन्द जुल नि, उकिं चाहिँ गुलि इफेक्ट यात? धाइ नि छगू उखान हे दु नि, खाने मुखलाई जुंगाले छेक्दैन धाइबलय् छगू उखान हे दु नि हला। अब टिकटक ला बन्द जुल नेपालय्, तर व उकिया लागि अप्सन नं वइच्वन नि सा। VPN? हजुर, डेफिनेटली। जिं चाहिँ नि DNS use याना चाहिँ नि युज चले चाहिँ याना। छाय् धाःसा मेसेज नं यक्व वइच्वन छु। थ्व बन्द जूबलय् चाहिँ नि फलोवर्स, I mean, फ्यानतय्गु चाहिँ नि यक्व मेसेज नं वल, छाय् मवःगु, थथे याना चाहिँ नि वये ज्यू। थथे थथे चाहिँ नि आइडिया त दु धकाः चाहिँ नि यक्वसियां चाहिँ नि, हजुर, हजुर। खः। अले यक्वतय्सियां चाहिँ नि थथे नं याये मिले जू धकाः धयादीगुलिं चाहिँ नि याना, व याना स्वया, अले अबलय् नं जिं DNS नं चले याना। हजुर, व DNS चले याःसां व टाइमय् चाहिँ भतिचा अय्सां चले याइपिं ला कम हे जुइ ला? कम हे जुइ, एकदमै कम जुइ। आः हानं रिसेन्टली चाहिँ भचा बांलाक फलोवर्स, हजुर, पिकअप काइच्वंगु। आः ला खोले यानागु ला? आः ला खोले जुइधुंकल। बिचय् चाहिँ नि व खोले मजुइबलय् चाहिँ नि लाइभय् नं यक्व दइ मखु, पासापिं दइ मखु, भ्युअर्स त दइ मखु, खँ ल्हायेगु यक्व दइ मखु। व जूगुलिं चाहिँ नि बिचय् जि अबलय् नं चले चाहिँ याना, तर रेगुलर चाहिँ मजू, कन्टिन्युअसली चाहिँ मजू। 2-3 दिन नै छकः, 1 हप्ता, 2 हप्ता छकः, अय् चाहिँ नि छकः फाटुफुटु चाहिँ वइच्वनी। छाय् धाःसा थ्व बन्द नं जुइया धइपति नं खँ न्यना छु। छाय् व झीपति व कन्टिन्यू मजूसा, एक्टिभ मजूसा चाहिँ नि व बन्द नं जुइ जुल, ब्यान नं जुइपति खँ न्यं जुलिं चाहिँ नि अले थुकी चाहिँ नि जुयाच्वनेमाः खनी एक्टिभ धइपति हिसाबं। कन्टिन्युटी मबी ला गय् जुइ खनी, जिमिसं चाहिँ चले मयाना। हजुर। हानं सुरु यानाबलय् चाहिँ व उलि रिच मथ्यनी खनी। हजुर, व हे जुलिं चाहिँ एक्टिभ जुयाच्वनेमाः खनी, अले भिडियो सां दय्काः एकछिनया लागि अपलोड सां यानाच्वनी, अथे सां यानासां एक्टिभ याना तया आःतक। अले टिकटकय् चाहिँ आःतक एकदम एक्टिभ तिनि का मला? आःतक ठिकै ज्यू सा, 46K दु। हजुर। अझ बढे यायेगु चाहिँ नि टार्गेट दु। आः छु जुइ। ज्यू, आः फ्युचर प्लान चाहिँ छु दु ले, ऋतु? फ्युचर प्लान चाहिँ खास जिगु छगू इच्छा दु। हजुर। फ्युचर प्लान हे धया चाहिँ नि मखु, छगू इच्छा चाहिँ दु, छु धकाः धाःसा द छगू मुभी दय्के मास्ति वःगु। हजुर। डाइरेक्सन याना। हजुर। छाय् धाःसा जिगु आफ्नै प्रोडक्सन दु। हजुर। फोटो डुकु प्रोडक्सन दु, फोटोग्राफी, भिडियोग्राफी, उके दक्वं जुइ जुलिं चाहिँ छगू भिडियो, छगू चाहिँ नि सर्ट मुभी थें न्याउ। हजुर। तर छौ सन्देश दक्वसित नं वंक मेसेज यो यति हिसाबं चाहिँ नि छौ दय्केगु इच्छा दु। आः व चाहिँ नि जिं दुई तीन वटा स्टोरी चाहिँ नि जिं विचार, हजुर, विचार यानाच्वनागु दु। थयुपट्टि किसिमं दय्केगु ला कि थयुपट्टि किसिमं दय्केगु, छाय्धाःसा आजकल थ्व झीगु पति देशयु पति चाहिँ नि स्थितियु बारे निसें कयाः, अले छौ थ्व फ्वना थयुपट्टि जिन्दगी गुजारे यानाच्वंपिं मनूत मस्त दइ नि। अयु मनूतय्यु जीवनयु हजुर, स्टोरी कयाः चाहिँ नि छौ दय्केगु चाहिँ नि इच्छा दु का। व चाहिँ नि जिं सोचे यानाच्वनागु दु, केही समय ला लगे जुइ तिनि। आः व चाहिँ नि फैफतले याये विचार दु। मखु, आः व नकतिनि रितुं धयादीगु जुन छौ कन्सेप्ट दु नि। हजुर। व थौंकन्हय् गय् जुयाच्वंगु दु धाःसा उके थौं नेगेटिभ छौ इम्प्याक्ट नं जुयाच्वंगु दु। थौंकन्हय् थनस्यां पिनं जस्तै इन्डियापाखें वःपिं नं यक्व दु। थौंकन्हय् झी पसलय् पसलय् वया उके नं भतिचा छु धाये एकदमै नेगेटिभ छौ इन्भाइरोमेन्ट दय्काच्वंगु दु। एकदमै डेफिनेटली। छाय्धाःसा मनूत लँय् जुइच्वनी मखु ला। थयुपट्टि हरेक व्यक्तिं चाहिँ नि दक्वसित नं सहयोग याये फइ धयुपट्टि छौ दइ मखु छु। छाय्धाःसा सिधा हे ल्हालि ज्वनाः हे, ल्हाः ज्वनाः हे, मब्यूतले इमिसं चाहिँ नि एकदमै डिस्टर्ब हे जुइक, मनूत त चाहिँ भचा डिस्ट्र्याक्सन हे जुइक चाहिँ नि व यानाच्वनी छता चाहिँ नि थ्व चाहिँ नि इन्भाइरोमेन्ट हे ठीक मजू थें च्वं का थथे चाहिँ। अले रितुं स्यू कि मस्यू, आः थौंकन्हय् ला गय् जुयाच्वंगु धाःसा इमिगु छौ थौंया समूह दु कि मला, इमिसं खुया यंकेगु निसें कयाः, हजुर, हजुर। स्वयम्भुइ ला छम्ह निम्ह मचा हे अपहरण याःगु नं हजुर, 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 न्यनाच्वनागु खः थ्व चाहिँ। खः ला? हजुर, हजुर। उकिं थौंयात चाहिँ एकदम सरकारं ध्यान बीमाः का ला? एकदमै, एकदमै। आः न्हापा चाहिँ आः जि त थन मरुलय् च्वनीगु खः। हजुर। अले व थ्व बसन्तपुर एरिया का। हजुर। न्हापा एकदमै दु, आः ला भचा कम हे तिनि। हजुर। आः चाहिँ नि जिं एकदम कम हे खने दु का हानं। छाय्धाःसा बसन्तपुर न्यू रोड तक सपिङ वनीबलय् छुं एक वनीबलय् चाहिँ नि अन मस्त ल्हाः ज्वनाः हे, लं ज्वनाः हे, साला साला हे फ्वनीगु यानाच्वनीगु खने दु का। आः चाहिँ नि भचा कम। आः चाहिँ नि, आः इमिसं गय् यानाः यात धकाः धाःसा आः चाहिँ नि, आः जस्तै फोटो त मियाजिल ला, लः त मियाजिल ला। अय् हिसाबं यानाच्वंगु दु का। न्हापा चाहिँ अथे मरु नि सा। न्हापा केही समय न्ह्यःने ला सिधा हे फ्वनीगु, ध्यबा फ्वनीगु, नये मखं, छुं हे याये मखं, निन्हु दय्कलं छुं हे नये मखं धयाः याना फ्वनाच्वनीगु। आः चाहिँ नि इमिसं भचा मेगु हे तरिकां चाहिँ जस्तै लः मियासां व ला एकदम बांलाः खः नि, व ला एकदम बांलाः। फ्वनीगु स्वयां नं, आः फ्वनीगु जक मखु कि मबिल ला, आः वय्कःपिन्त भति अनकम्फर्टेबल फिल यानाः, हजुर, हजुर। गय् यानाः ज्यू, गय् यानाः ध्यबा झारे याउ, अय् जुल छु इन्टेन्सन। खः, खः, हजुर। आः मनू नेपाली, झी नेपाली गरिब, मतलब जस्तै नेपाली अय् सिना नं इन्डियनतय् भचा यक्व खने दु का। हजुर, हजुर। स्वयेबलय् ला हानं, मतलब जस्तै ल्हात तिला दक्वं ठीक जूपिं हे जुइ। अय्सां फ्वनाच्वनी। व जुलिं चाहिँ नि भचा नरमाइलो लगे जू छु थथे चिज खनीबलय् चाहिँ नि। जिं ला अले जिं चाहिँ स्वयेबलय् ल्हातुति मजा, मतलब जे बांलाःपिन्त ला जिं गबलें व मयाना। गबलें मबिया, तर छम्ह निम्ह चाहिँ नि धात्थें जिन्दगी चले यायेत थथे यायेमाःपिं छम्ह निम्ह नं दयेफु। छाय्धाःसा माया वनी, एकदमै। अय्‌पिन्त चाहिँ नि जिं नं सहयोग याना। वय् ला, उकिं थुके चाहिँ एकदम सरकारं नं एकदम ध्यान याकनं वने। थ्व ला याये माःगु चिज खः। तर न्हापा सिना भचा कम नं दु थें नं च्वं का। आः ला जस तर अझ पनि थ्व सिना अझ बांलाक नं सरकारं चाहिँ थ्व चिजय् चाहिँ भचा उ याःसा अझ बांलाइ। ज्यू, ज्यू। ज्यू, आः न्हाचः छकः रितुं खँ ल्हाःगु दु, व नं सिक्क यल कि आः छगू मुभी लाइन अथवा डिरेक्सन लाइनय् वने धकाः मला। तर उके नं जिं छाय् व खँ हयागु धाःसा, रितुं नं जिं टिकटक रिल्सहरू स्वयाच्वना मला। स्वयाच्वनाबलय् एक स्वयेबलय् एक्सप्रेसन अयुलिं नं एकदम बांलाः याःगु छु। हजुर, हजुर। तर जिं प्रायः गुलि नं झी पासा भाइपिं नापलायेबलय् चाहिँ प्रायः चाहिँ मखु, आः जिं थःगु तर्फं 100% बियाच्वनागु दु। आः सुनां डिरेक्टरपिन्सं खनी, अले जितः धाः वइ, अले म्हिते धाः च्वंच्वंपिं यक्व दु छु। व धाया धाया वय्कःपिनिगु उमेर नं मला बिते जूपिं नं यक्व दु। उकिं आः रितुं जुन धाइतल, जुन कन्फिडेन्ट क्यनादिल नि, अय्‌पिं न्ह्यःने वये माल छु। खः नि, आः जस्तै इच्छा ला दइ छु। इच्छा दइ, तर अन्यथा छगू बाटो क्यनीपिं, छगू ला दइ नि, छगू ल्हाः बीपिं धइपति अय् चाहिँ नि भचा कम हे का। इच्छा ला दइ नि, हरेकयु दइ, जस्तै कि आजकल न्हापा थें मखु, आः ला फोटोग्राफी, भिडियोग्राफीलय् नं यङ जेनेरेसनयु मनूत एकदमै लगे जुइगु ला। आः इमित नं कन्सेप्ट ला दइ छु। छाय्धाःसा इमिसं नं आः फोटोग्राफी यायां, भिडियोग्राफी यायां इमित नं कन्सेप्ट वये धुंकी नि सा। गुलि चिज ला थन थाय् कि थथे याःसा थथे बांलाक वइ खनी। थथे इमिगु नं द ला दइ, तर हरेक चिजया थ्व चिज चाहिँ याकःचा नं याना फइ मखु खनी। जस्तै छौ आः ग्रुप दयेमाल, या ला छौ साथी दयेमाल, हरेक चिज चाहिँ नि छौ ल्हाः चाहिँ नि दयेमाः खनी का। अले ल्हाः छता दत कि चाहिँ नि अगाडि बढे जुइपिं यक्व दइ थें च्वं का जिं स्वयेबलय् चाहिँ। मेन धायेबलय् छौ भिजन दयेमाल। दयेमाल, अले व चाहिँ याकःचा याः मखु कि फुक्कं सल्लाह याना वल धाःसा चाहिँ फाइनल प्रोडक्ट चाहिँ एकदम बांलाइ। बांलाइ, हजुर। तर आः थौं हे ऋतु छुं टिम पिहानाच्वनागु दु कि? अथे ला मरुनि, सोचाइ जक खः। जिं आः तक सुरु चाहिँ नि मयानि, तर जिगु चाहिँ नि कन्सेप्ट दु थ्व, जिं 2 वर्ष जुइधुंकल जिं थ्व विचार यानाच्वनागु, तर छाय् धाःसा जिं गुलि सोचे याना, जिं गुलि थ्व चिजय् चाहिँ नि एक्सपिरियन्स दय्का वन, उलि हे जिं चाहिँ नि याये फइ थें च्वं का। आः जि छकलं जि आः थ्व थयु टाइपया छौ मुभी दय्केगु धकाः धायेसाथ कि चाहिँ नि जिं याये तुरुन्त जिं थाले यात कि जि उके फेल नं नये फइ थें च्वं का। छाय् धाःसा जिं पहिला थ्व बुझे जुइमाल। जस्तै जिं छु याये त्यनागु खः, जिं चाहिँ नि छु चिजय् चाहिँ नि थ्व फिल्म दय्के त्यनागु खः, छु चिजय् चाहिँ नि मेसेज छ्वये त्यनागु खः, व चिजयापट्टि चाहिँ नि जिं पहिला बुझे जुइमाल नि सा। व चाहिँ नि, हजुर, प्रिपेयर जुइमाल, बुझे जुइमाल, गय् गथे खः, गथे याना थथे जुल खः धयुपट्टि हरेक चिज चाहिँ नि जिं पहिला थःके नलेज जुइमाल, अले तिनि थ्व सुरु याये धयुपट्टि चाहिँ नि विचार दु। व चाहिँ नि जस्तै छु धाये, अवलोकन यानाच्वनागु दु धकाः धायेमाली का। अले थुके चाहिँ मेन ऋतुया यःगु चाहिँ छु, थौंया मेसेज ब्यूपट्टि खः कि मला अथवा इन्टरटेनमेन्ट हिसाबं वनीगु खः कि? मखु, जिगु चाहिँ नि थ्व, जिगु अब थयु चिज सेयर याये ज्यू कि मज्यू मस्यू मला, तर अय्सां जिं सेयर यानाबी। जिगु चाहिँ नि थ्व जुन जिं धाये नि नकतिनि थ्व थासय् थासय् चाहिँ नि च्वना, 2-3 दिन जुइधुंकल जिं जा नये मखं। 10 रुपियाँ ब्यु, 20 रुपियाँ ब्यु धकाः धाइच्वनीगु। अले जे होस् इमिपट्टि लाइफ गय् याना बिते जुयाच्वंगु दु। धायेबलय् रियल स्टोरी। हजुर, रियल स्टोरीलय् चाहिँ नि दुबे जुया, इमिपट्टि लाइफ सुरु गय् याना जुइ। दिनयुपट्टि सुरु गय् याना जुइ, न्हिच्छि गय् बिते जुइ, बहनी द्यंतय्का इमिपट्टि लाइफ गथे जुइ धइपट्टि चिजय् चाहिँ नि फोकस याना चाहिँ नि थयुपट्टि चिज चाहिँ नि छौ मेसेज। हजुर, हजुर, डेफिनेटली। व छाय् धाःसा जस्तै कि भय् भुइ जुइबलय्, झी नखत्या जुइबलय्, छेँ धइपट्टि चिज गुलि परिकार दय्की, नइ वांछ्वये थकी। जाजि, हरेक चिज नि, नयेगु चिज त वांछ्वये थकी। तर वही चिज चाहिँ नि इमिसं चाहिँ नि गुलि दिन जुइधुंकल चाहिँ नि नये मखनाच्वं। इमिपट्टि जिन्दगी, इमिपट्टि लाइफ चाहिँ नि गय् याना चाहिँ नि बिते जुयाच्वंगु दु। झी चाहिँ नि अन ए वांछ्वये थकाच्वंगु दु, वही ला। व जुयाच्वंगु दु, इमिगु चाहिँ नि अन लः तुना। लः तुन नं थाकु अझ ला, धायेगु खःसा ला। लः तुना थयुपट्टि चाहिँ नि समय बिते यानाच्वंपट्टि चाहिँ नि चिजय् कयाः चाहिँ नि आः थ्व चिज त चाहिँ नि झीसं चाहिँ नि बरु वेस्ट याःगु सिना चाहिँ मला झीसं फु, हजुर, युटिलाइज। फुतले चाहिँ नि झीसं गय् याना युटिलाइज याये मिले जू, व चाहिँ नि यायेमाः धइथें याना चाहिँ छौ मेसेज। ज्यू, ज्यू, एकदमै बांलाःगु विचार ला, व याकनं हे सुरु जुइमा, याकनं पूवनेमा। हजुर, थ्व चाहिँ नि जिं विचार यानाच्वनागु दु, जि चाहिँ नि व जस्तै थासय् थासय् चाहिँ नि व मनूत च्वना स्वइच्वनी, व जस्तै ल्वानाच्वनी, जस्तै छुं छता ब्यूसां नं लाका कयाः बिस्वनीगु, लाइक अथे जुइ नि। अय् चिज स्वयाः चाहिँ नि भचा गयो म्हाइपुसे च्वंछु। अले अय् चिजं चाहिँ नि भचा दिमागय् नं छु वइ धकाः धाःसा थयु चिज त दक्वसितं नं क्यने दःसा। थयु चिजं चाहिँ नि मनूतय्त चाहिँ नि भतिचा व याये दःसा धइथें चाहिँ नि। खः, व आम एकदम बांलाःगु विचार। आः गुलि मनूतय्सं ला व मखनाच्वंगु दइ। मला, गुलिपिन्सं खनाः नं इग्नोर यानाच्वंगु दइ। आम चाहिँ भति पिन्च यायेमाल। हजुर, डेफिनेटली। थ्व चाहिँ नि याःगु विचार चाहिँ दु, कन्सेप्टलय् चाहिँ नि यानाच्वनागु दु। जि स्टोरी नं छौ चाहिँ नि स्टार्ट ला यानागु दु, तर उइत कन्टिन्यू चाहिँ नि याये मफइच्वन। जि तर, हजुर, हजुर, हजुर। अले ऋतुइत चाहिँ थ्व DIY video धाइ नि थौंकन्हय्, do it yourself धकाः थौंकन्हय् जस्तै थःम्हेस्यां मोबाइलं नं भिडियो दय्काः थ्व मेसेज ब्यू नं यानाच्वंगु दु छु। स्टार्टिङ, जस्तै इन्डिया अथवा पिने स्वःसां छौ वय्कःपिनि टिम अप जुइ मला, व टिमं हे थःम्हेस्यां हे DIY धकाः भिडियो दय्काच्वंगु दु छु। हजुर, हजुर। थुके चाहिँ नि छुं आइडिया हे मन्त। जिं थुके चाहिँ नि खासै मखुसा गय् धाःसा छौ टिम माल, मला, जस्तै ऋतु ला थ्व मोडलिङ फिल्डय् जुइ। ऋतुया पासापिं मिले जूपिं छौ टिम अप याना। मला, जस्तै हालसालय् थ्व ज्यासः धकाः नं वइच्वंगु दु। मला, इपिं नं पहिला आशुतोष बाराही धकाः दु। वय्कलं मोबाइलय् खिचे यायां यायां थौंकन्हय् छौ ज्यासः धकाः छौ खोले याःगु दु छु। अथे बरु ऋतुया ला फ्रेन्ड सर्कल, मोडल्स जुइमा, एक्टर एक्ट्रेसपिं मिले जुयाः चाहिँ थःम्हेस्यां हे सुरु यायेमाः छु। थ्व छाय् धाइ धाःसा ऋतुया थः छुके बांलाः मला, व चाहिँ ऋतुं स्यू। तर व अफर हे वइ मखु छु। व जूबलय् व थःम्हेस्यां हे क्यं वन ला हो। अले गुलि अप्रिसिएट यात उलि उलि झन झन कन्टिन्यू जुया वनी नि। आः ठीक जू, थ्व चिजय् नं आः छकः चाहिँ नि नलेज कयाः चाहिँ नि बिचाः यायेमाली। हजुर। हजुर। छाय् ऋतुं व सर्ट मुभी अय् दय्केत ला धाल नि एकदमै थाकुइ। थाकुइ, हजुर। आः फुक्कं थःम्हेस्यां यायेत ला झनै थाकुइ। थाकुइ। मला, उकिं एटलिस्ट थौंनिसें ट्राई यायां वल ला। छगू मेन कन्टिन्युटी माः खनी जो। हजुर, हजुर। मला, झीसं व सोचे मेन, हजुर, टिम वर्क चाहिँ नि छगू दतकि चाहिँ नि छगू टिम दयाः चाहिँ नि व टिमया हिसाबं चाहिँ नि वर्क याना जुल कि चाहिँ नि हरेक चिज सक्सेस चाहिँ नि जुइ खनी का। थें च्वं का। व हिसाबं चाहिँ आः थ्व चिजय् नं आः खासै नलेज चाहिँ मरु, आः छिं धयादिल, आः छकः चाहिँ नि बिचाः यायेमाली थ्व ज्यू, ज्यू, चिजय्। प्लिज नि। हजुर। ज्यू, आः छकः झीगु हानं पुलांगु लाइफय् छकः वने मला। व टाइमय् ला झीगु आः सोसियल मिडिया धाल दु हे मरु मला। हजुर। अबलय् मेन धायु, झीसं आः म्हितेगु नं फुक्कं पिने वनाः म्हितेमाः नि। हजुर, हजुर, हजुर। फेसबुकय् क्यनी नि। पहिला झीगु टाइमय् जूसा न्हाय्पं ज्वनाः दुने हइतयु, आः थौंकन्हय् पिने छ्वयेमाः मला। खः, खः, हजुर। छु छु गेम म्हितल, छुं याद वः? ओके, व चाहिँ नि, न्हापा चाहिँ, न्हापाया मेमोरी थें, व मोमेन्ट थें आः ला दइ थें मच्वं हला। व जुलिं चाहिँ पहिला चाहिँ नि जि मचाबलय् चाहिँ नि पासापिं छगू ग्रुप, स्यू कि मस्यू, मचाकट्ठी। मचाकट्ठी धाःसा छु झी 5-10 ला? यस। हजुर। 5-10 धाइ, झी चाहिँ नि मचाकट्ठी धायेगु का उइत। हजुर, हजुर। व म्हितेगु चाहिँ सिक्क न्ह्यइपुसे च्वं का। एकदम यक्व दकलय् मध्ये यक्व म्हितेगु हे व हे का। झी अले फ्रेन्ड सर्कल प्रायः झी मिसापिं जक जुइ कि मिक्स? मिसा मिजं दक्वं मिक्स हे जू जिगु चाहिँ नि। छाय् धाःसा अझ बढी जिगु खँ चाहिँ अझ बढी चाहिँ मेल फ्रेन्ड नाप अझ बढी मिले जू छु। अले मिस्त नं दु, पासापिं यक्व दु। तर दु, ग्रुपय् मिसा मिजं इक्वल हे दु का। झी बाल्यकाल गन जुल? सतुंगल। सतुंगल। हजुर। अन झी छु इन्भाइरोमेन्ट छु नेवाः दय खः कि? नेवाः हे खः, नेवाः बस्ती खः। नेवाः बस्ती खः। कीर्तिपुर भतिचा, ओके। हजुर। सत्यपुर खः छु खास चाहिँ, सत्यपुर खः नां चाहिँ। हजुर। अले लिपा चाहिँ सतुंगल जू वन धकाः धाइ थें च्वं का। हजुर। वय् ला द वय् भतिचा झीगु पुलांगु मेमोरी रिकल याना भतिचा झी न्ह्यइपुकेगु नं खँल्हाबल्हा याये धकाः मला। व बाहेक छु घ्वाइँ अथे व नं म्हिता। हजुर। अब घ्वाइँ नं म्हिता, व छु धाइ व? चागः। पात, मखु, पातिउ पति व म्हिती नि। चुंगी म्हितेगु लागि छु धाइ, व नं म्हिता। पातिउ चुंगी दय्का? व चुंगी दय्का, अथे नं म्हिता। हजुर। यक्व चिज म्हिता। गुच्चा ला म्हिते मलं जे? नेवाः खः नि। हजुर। पासापिं आः मिजंत दु थाय् ला, मिजंतय्सं छु म्हितल ला, व नं म्हिता छु। ए, हजुर, म्हिता चाहिँ नि म्हिता, म्हि चाहिँ नि म्हिता। गुच्चा नं म्हितल, फाइभ फिंगर्स जुल अबलय्, मला, झी म्हितेगु धाइ। हजुर, व रबरयु पति दइ नि। रबरयु थेक स्वाना ताःहाकः याना। ताःहाकः याना, व जम्प याना म्हितेगु पति दइ नि, व नं म्हिता। हरेक चिज, अब न्हापायु थें एक्सपिरियन्स ला आःतय् मस्तय् ला दइ हे मखु। तर हरेक चिज झी चाहिँ नि अब घ्वाइँनिसें काया छि धाइथें हुँ नि, घ्वाइँनिसें काया, व मचाकट्ठीनिसें काया, हरेक चिज। थथे याला, ठ्याक्क ल्वःमंके ला, गु गेम याद दु ऋतुइत ला? झी एकनिसें धायेमाःसा। हजुर, द ला पहिला वय् 5-10। 5-10, हजुर। हजुर, अले व घ्वाइँ नं। घ्वाइँ जुल। अले व चुंगी जुल। हजुर। अले गुच्चा नं म्हिता। हजुर। अले अब आसपास ला, आसपास हे धाये जुल मला। अथे अथे खः। सिँ कासा? सिँ थिया? सिँ थिया। हजुर, व नं म्हिता। व नं म्हिता। अले फाइभ फिंगर धकाः दु। फाइभ फिंगर। फाइभ फिंगर धकाः चाहिँ झीसं ल्हातय् थ्यना तया। ए, व नं म्हिता, यस, व नं म्हिता। खः, खः, व नं म्हिता। हजुर। व LONDON, London नं पुरा व नं म्हिता। अयो, हरेक चिज म्हिता। व एकदमै त्यो गोल्डन टाइम का ला। एकदमै, एकदम। गोल्डन, व चाहिँ एकदम मिस होला थौंकन्हय् नं। एकदमै। आजकल मस्तय्त ला व 5-10 धाउ छु धकाः नं सी मखु जि। हजुर, हजुर। जिगु विचारय् चाहिँ। हजुर। छाय् धाःसा जिगु नानीत नं न्यनेबलय् वं मस्यू धाइ छु, अय् छु खः थ्व धकाः धाइ छु। थ्व थथे याना म्हितेगु, इमित आइडिया हे मरु छु उकियु चिज, व 5-10 यु चाहिँ। थ्व गुलि नं गेम झीसं नकतिनि खँल्हाबल्हा याना मला। व मध्ये चाहिँ द चाहिँ थ्व, व मध्ये एकदम फेभरेट चाहिँ थ्व खः धकाः दु ला? व हे खः जिगु ला। 5-10 हे खः? हजुर। लुकामारी वइ मम्हिता? लुकामारी नं म्हिता, व हे ला आसपास धाइ झीसं चाहिँ, लुकामारी, हजुर, व नं म्हिता। व नं म्हिता, तर व चाहिँ न्हापा चाहिँ आः जि उखे सतुंगलय्। हजुर। अबलय् चाहिँ नि व गाविस तिनि का। हजुर। अबलय् थ्व नगरपालिका मजूनिबलय् का। हजुर, हजुर। अले अन ला पुरा गाउँ थें, गां थें जू का अबलय्। खः, खः। अले सुयु पति परालियु पति दय्का तइ नि। सुयु, हजुर, हजुर। व छेँ थें दय्का तइ नि। हजुर। अयु दुथाय् चाहिँ नि बहनी मत वनीबलय् म्हितेगु का। हजुर। न्ह्यइपुसे च्वनी का। अबलय् चाहिँ नि व सुलिउ थाय् नं दइ। हजुर। अले मत नं यक्व उज्यालो दइ मखु। हजुर। अले अबलय् अयुबलय् चाहिँ नि म्हिता एकदम याद वः का अयु चिज चाहिँ। जितः चाहिँ व छगू सेयर याये मास्ति वल, जिपिं नं व थ्व लुकामारी म्हितुबलय्, हजुर। अब जिमिगु चाहिँ बाः इतुम्बाहाल धाः, हजुर, मला, अन चाहिँ, हजुर। फुक्कं वयाः अन म्हिता वइगु जुल। ए, हजुर। अले न्हूपिं नं, जिपिं नं म्हिती धाः वइगु, मला। अले इमित चाहिँ न्ह्याबलें इपिं दुम्ह जुइ जुल। दुम्ह जुइ। अले इमित पहिला जिमिगु नियम चाहिँ थ्व बालं चाहिँ पिहां वने मरु। मरु। धकाः धायेगु, अले जिपिं चाहिँ पिहां वनेगु जुल। वने। मला। खः, अले खः, छुं, हजुर। चाहिँ आः छिपिं थौं छेँय् ल्याहां वल धाःसा लिपांनिसें म्हितके मखु धायेगु। अले जिपिं घन्टौं तक मवःसां पियाच्वनेगु जुल। खः, खः, हजुर। झीगु आः छकः आःयागु व पहिलायागु झीसं एक कम्पेयर यायेबलय् पहिला ला न्हाचः धाइ नि सोसियल मिडिया अय् मरु, मला। मरु, हजुर, अले, हजुर। अबलय् चाहिँ ऋतुं चाहिँ थःगु फ्यान्स अथवा वेल विशरपिं नाप चाहिँ गय् यानाः मेसेज एक्सचेन्ज याःगु? थथे जुल, न्हापा चाहिँ वेल विशर धयाः नै थ्व चिजय् नै उलि फोकस हे मजुल छु, छाय्धाःसा टिभीलय् खनीबलय् पासापिन्सं चाहिँ नि खन। हजुर। पासापिन्सं चाहिँ नि, "ए, मैले टिभीमा देखेको तिमीलाई" जुइ नि सा, हजुर। छन्त ला जिं खन टिभीलय्, छन्त ला थे थे धकाः धाल। अले व फ्रेन्ड सर्कल, फ्यामिली सर्कल जक जुल छु। छाय्धाःसा ऋतुं सुरु याःगु टाइमय् ला व टिभी वयेगु धाःसा मरु। सिक्क तःधंगु हे खः, तःधंगु खः नि। खः, हजुर। अबलय् ला सोसियल मिडिया मरु, मोबाइल नं अबलय् थःगु टाइपया चाहिँ नि मोबाइल मरु नि सा, हजुर। जस्तै किप्याडवाला मोबाइल त चले जुयाच्वंगु दु, अबलय् मोबाइल नं दल मरु ला, अबलय् ला दल मरु। मरु जुइ, अबलय् झी 12 ब्वंबलय् नकतिनि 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 नकतिनि, वइ ला। हजुर। व जुल नि पेजर ला कि छु चले जू का, अबलय् मोबाइल नं चले मजू नि। पेजर वल, हजुर, मला। वइ ला। व चले जुयाच्वंगु दु। अबलय् अय् दये मरु। हजुर। अले टिभीलय् वइबलय् नं छम्ह निम्ह गन, जस्तै गबलय् गन वनीबलय्, जस्तै रेस्टुरेन्टय्, गबलय् चाहिँ एक हस्पिटलय् वनीबलय् चाहिँ छितः जिं गन खं थें च्वं धकाः चाहिँ नि धाइपिं छम्ह निम्ह चाहिँ नि नापलाः का, हजुर, अबलय् नं। हजुर। तर आः थें ला मखु। हजुर। अबलय् चाहिँ नि छकः एक खंसां नं सुनां एक याद दुसा चाहिँ नि छितः ला जिं गन खं थें च्वं चाहिँ नि धाइबलय् अप्रिसिएसन चाहिँ दु का ला अबलय्। हजुर, हजुर, दु। छम्ह निम्ह अब पाय्सकं ला मखु। हजुर। छाय्धाःसा यक्व ला अबलय् नं चले जू चाहिँ नि खासै मजू। हजुर। जि भतिचा हाइलाइट वःगु, जि भतिचा मनूतय्सं म्हस्यू धयागु चाहिँ नि व शिव परियारया छगू म्ये दु का। हजुर। तिम्रो रूप ईश्वरले धकाः धाःगु पति। हजुर, हजुर। अन चाहिँ नि भतिचा जि म्हस्यू। चाहिँ नि केही मनूतय्सं चाहिँ नि म्हस्यू का। हजुर। हजुर। आःतक गुलि नं ऋतुं डिरेक्टरपिं म्हसिल मला। व, हजुर। मध्ये चाहिँ ऋतुयात चाहिँ फेभरेट डिरेक्टर धायेमाःसा? जिं नेपाली म्युजिक भिडियोलय् धायेगु खःसा चाहिँ झी आलोक सर। हजुर। Is very perfect guy ला, हजुर। हरेक चिजय्। आलोक धायेबलय् आलोक नेमाङ। मरु, मध्ये ला। खः, खः। जुइ धुंकल, व जुलिं चाहिँ व नेपालीलय् चाहिँ जिं ज्या यानागु चाहिँ अनंलिसे, अन नापं खः। अले अनयागु पति ज्या चाहिँ जस दक्व एकदमै हरेक चिजय्, जस्तै मोडलतय्त कम्फर्टेबली तयेगु निसें कयाः, मतलब हरेक चिजय्, नकेगु त्वंकेगु निसें कयाः दक्व स्वयाः चाहिँ एकदमै पर्फेक्टली याःगु जुल। गुलि गुलि ला थथे तक जू दु कि 3-4 बजे तक नं द्यां लानाच्वने माःगु पति अवस्था, अय् नं जू दु। तर आः चाहिँ आःयागु पति खँ ल्हायेमाःसा चाहिँ नि जि लास्ट टाइम ज्या यानागु विश्वास बज्राचार्य। बज्राचार्यजी नापं खः। जस अनंलिसे नं ज्या याइबलय् चाहिँ एकदमै जस रमाइलो, कम्फर्टेबल फिल जुल। ऋतुयात जिं एज एन आर्टिस्ट मला काल धायेगु ला, जिं ऋतुयात गुलि बांलाक ट्रिट यात, ऋतुं नं उलि बांलाक पर्फर्मेन्स याइगु खः। हजुर। मला। उकिं चाहिँ व चाहिँ डिरेक्टरपिन्सं पहिला थुइके माः का। हजुर, व चाहिँ नि, व चिजय् चाहिँ नि कमी कमजोरी चाहिँ नि खने दु का। ए, हजुर। नेपालीलय् नं खने दु, नेवारीलय् नं खने दु व चाहिँ। एज एन आर्टिस्ट ज्या यानाः चाहिँ नि भोगे चाहिँ नि यानागु दु अय् चिजय् चाहिँ नि। अले प्रायः हरेक फिल्डय् थौंकन्हय् मनूतय्सं गय् फिल याः धाःसा चाहिँ न्यू कमर्स जुइ नि। न्यू कमर्सपिन्त चाहिँ अय्‌लि चाहिँ यक्व हे जू, मला, भेदभाव जू। अले सकेसम्म चाहिँ फ्री नं याकेत स्वइगु जू। हजुर, हजुर। अथे नं जुइ। एक्सपिरियन्स दु? व चाहिँ जि सुरु याःसांनिसें चाहिँ नि अय् चाहिँ नि मजू, छाय्धाःसा जिं सुरु यानागु छगू एजेन्सी थ्रु जुल नि सा। व जुलिं चाहिँ नि अथे चाहिँ नि प्रोफेसनली वन। व जुलिं चाहिँ नि जिं अय् चाहिँ नि फेस याये मलाः। नेवाः ख्यलय्? नेवाः ख्यलय् नं आः तक ला याये मलाः। हजुर। वइला जिं न्हूपिं किजा केहेँपिनिगु चाहिँ यक्व हे थौं न्यना छु गुनासो चाहिँ। अब वय्कःपिन्सं चाहिँ न्यू कमर्सपिनिगु चाहिँ प्रायः चाहिँ का जि म्हितका बी। खः, थ्व स्टार्ट याइपिन्सं इमिगु चाहिँ नि थ्व, छिमिगु थ्व स्टार्ट जुल। व जुलिं चाहिँ छिमि वइला टिभीलय् स्वये खनी, व जुलिं चाहिँ नि थ्व हे हिसाबं धइथें जुइ जि। तर जि चाहिँ नि सुरु यानागु हे प्रोफेसनली हे छगू एजेन्सी थ्रु नं यानागु जुलिं चाहिँ नि अय् चाहिँ नि फेस याये माःनि का। ज्यू, जिं ऋतुया फेसबुकय् ऋतुया हस्बेन्ड नाप नं खँ मला टिकटक यु देख्छौँ। वय्कः चाहिँ गुलि इन्ट्रेस्ट दु ले? अनैत नं थ्व भिडियो दय्केगु, टिकटकत दय्केगु चाहिँ एकदमै इन्ट्रेस्ट दु। छाय् धाःसा जि एक्चुअली धायेगु खः धाःसा चाहिँ थ्व वेडिङयापट्टि, थ्व इभेन्टयापट्टि छगू सिजन जुइ। अले सिजन मरुबलय् चाहिँ नि झी खालि जुइ। अले हस्बेन्ड वाइफ खालि जुइबलय् चाहिँ नि झी चाहिँ छगू सल्लाह जुइगु का। आः चाहिँ नि थःगु कन्सेप्ट चाहिँ छगू झीगुपट्टि छगू दय्केनु धकाः चाहिँ नि कन्सेप्ट जुइ, सल्लाह जुइ। अले चाहिँ नि दय्का। न्हापा जिं सायद 9 वर्ष न्हापा छगू नं म्युजिक भिडियो दय्का। म्युजिक भिडियो धाइबलय् छगू पुलांगु हे म्येलय् चाहिँ नि भिडियो चाहिँ नि छगू दय्का। As a model. हजुर, एज अ मोडल। हजुर। एज अ मोडल नं ज्या याना। जिं अझ व भिडियो ला जिं आफै नं एडिट नं याना का। हजुर। आफै एडिट याना नं अपलोड याना दु का। व चाहिँ माया त माया हो धाःगुपट्टि म्ये दु। अबलय् खुबै चले जू म्ये का व चाहिँ। उकिं नं छगू दय्का, अले थ्व झी चाहिँ नि थ्व टाइम, थःगुपट्टि टाइम, थ्व फ्री टाइम दत कि चाहिँ पिहां वनेगु, काठमाडौं पिने वनेगु। जस्तै उखे व हिउँ परे जू थाय् छु धाइ, कालिञ्चोक। गबलय् पोखरा, गबलय् कालिञ्चोक वना चाहिँ नि क्यामेरा ज्वना वनेगु। अले गन गन वन अन अन सुट यायेगु। अले व हे चाहिँ नि टुक्रा भिडियोत चाहिँ नि जोइन याना चाहिँ नि दय्केगु, अथे याना चाहिँ नि यानाच्वना का। अले व अन त चाहिँ एकदमै इन्ट्रेस्ट दु। अले अन चाहिँ नि न्ह्याबलें का, छ कन्सेप्ट या, जिं भिडियो खिचे यानाबी, छ चाहिँ नि या छुं कन्सेप्ट च्वले, न्ह्यागुसां कन्सेप्ट च्वले, झी दय्के का नु धकाः धाइदी। अले टाइम दत कि झी वनेगु का, जिं कन्सेप्ट सक्क च्वये, अले अन चाहिँ नि भिडियो ज्वनादी, अले दक्व खिचे याना चाहिँ अन यानादी। अले स्ट्यान्ड तया, निम्हेसिगु खिचे यायेमाःसा स्ट्यान्ड तया, गबलें काइँ चाहिँ किजापिन्त सःता, यानासां यानाच्वना। त अन त नि एकदम इन्ट्रेस्ट दु का। न्हू म्ये अयुलि चाहिँ मयानि? आः तक मयानि। छाय् धाःसा पहिला जिं थ्व एक्सपिरियन्सया लागि नं थःगुपट्टि यानाच्वना। आः गथे गथे जुइ, गन गथे मिस्टेकत जुइ, व ला स्वयेमाल, छकलं हे चाहिँ नि तातो भातमा हात राख्नु हुँदैन धाइ नि, अथे नं जुइ। व जुलिं चाहिँ नि पहिला स्यं हे स्यंसां नं थःगु स्यनी नि। मखु ला, व जुलिं चाहिँ नि पहिला पर्फेक्ट जुइत, पहिला थः, रेडी मजुतले। हजुर, थः पहिला अभ्यास नि यायेमाल नि सा। व जुलिं अभ्यास यानाच्वनागु दु। आः लिपा छुं एक अफर वःसा चाहिँ नि यायेगु चाहिँ नि कन्सेप्ट दु का। अय्सा झी स्वकुमि पासापिं नं यदि सुं डिरेक्टरपिन्त यदि निम्ह नाप कायेगु इच्छा दुसा, they are welcome का, मला। Yes, definitely. अले गयुं टाइपया स्टोरी अथवा कन्टेन्ट चाहिँ? जिं चाहिँ लभ स्टोरी बढी फोकस याना अयो चिजय् चाहिँ थ्व म्युजिक भिडियोलय्, आः जस्तै द छौ अझ पनि जिं तीनटा म्युजिक भिडियो, मतलब भिडियो दय्कूगुलिं चाहिँ, म्युजिक भिडियो ला धाये मिले मजुल, भिडियो दय्कूगुलिं चाहिँ नि फर्स्टया चाहिँ नि जस्तो नर्मली दय्का, सेकेन्डया चाहिँ नि छौ हस्बेन्ड वाइफयापट्टि छौ मोमेन्ट, मेमोरी दइ नि। पुलांगुपट्टि मेमोरीत रिमाइन्ड याना चाहिँ नि दय्कूगुपट्टि छौ दु। छौ चाहिँ नि जस्तै गाउँघरय् चाहिँ नि न्हापा मचाबलय् चाहिँ नि नापलाना जस्तै लभय् परे जुयाच्वं, अले मिजं विदेश वन, अले लिपा वइबलय् चाहिँ नि छौ चाहिँ नि इमिगुपट्टि नापलाःगुपट्टि छौ कन्सेप्टं दय्कूगु दु। आः छौ चाहिँ नि गयुपट्टि कन्सेप्टं दय्के मास्ति वः धकाः धाःसा 90sयापट्टि छौ स्कुल लाइफ दइ नि। 90s, हजुर। 90s, 80sयापट्टि छौ स्कुल लाइफ दइ नि। जस्तै व स्कुल लाइफयात चाहिँ नि रिमाइन्ड याना आःयापट्टि मनूत झी, आः झी दनि। आः त प्रेजेन्ट चाहिँ नि पुरा पहिलायापट्टि। वयापट्टि कन्सेप्टं चाहिँ छौ भिडियो दय्के चाहिँ नि रहर दु का। खः, व नं एकदम बांलाः। एकदम, जिगु चाहिँ नि थ्व कन्सेप्ट दु, जिगु थ्व व नं दु छु, गि चाहिँ नि छौ छु धाइ, जिं च्वया नं तयागु दु। खः, व एकदम बांलाइ। छाय् धाःसा रिसेन्टली नं छौ व मखं त्वाःया ग्वाः धाःगु वःगु दु, मला। उके नं झीगु व पहिलाया झीगु ब्ल्याक एन्ड व्हाइट जमानाय् उके नं क्यनातःगु दु। व चाहिँ नि पुलांगु हे हिसाबं क्यनादिल, मला। पहिलानिसें सुरुनिसें पुलांगु हे जुल। जिं चाहिँ नि व मखु कि आधुनिक। धाःगु व छौ पार्टी पुलांगु ला पुलांगु जुल, तर अन थेंक मखु कि 90s धाःबलय्। हजुर। 90s जस्तै स्कुल लाइफ चाहिँ नि, स्कुल लाइफ, स्कुल ड्रेस फिना झी स्कुलं छेँ वनेबलय् जुन व पासापिं नाप पति व चाहिँ नि बन्डिङ दु, व जक मखु कि जस्तै क्रस त दइ क्लासय्। डेफिनेटली एभ्रिवान have नि, मखु ला। व क्रस त दइ, अले व क्रस त क्लासय् जुइबलय् व अले पिने नापलाइबलय्, स्कुलं पिहां वनीबलय् जुन मेमोरी त दइ नि, जस्तै आः स्कुल आः दसैँ टाइमय् बिदा जुइतिनि। अले अबलय् इमिगुपट्टि छौ छुट्टै जुइपट्टि टाइम। आः छन्त आः जि कन्हय् जि खनी मखु धइथें छौ फिलिङ्स दइ नि। अयोपट्टि चाहिँ नि छौ कन्सेप्ट दय्का व चिज त चाहिँ नि आः जस्तै आः एकदम यक्व वर्ष लिपा चाहिँ नि नापलाना। अले व याद याउ छु। व मोमेन्ट त याद याउपट्टि छौ कन्सेप्ट चाहिँ नि जिं छौ च्वयातयागु दु। व चाहिँ नि खास जिं दःसा ला म्ये दःसा ला व हे हिसाबं जि दय्केगु चाहिँ कन्सेप्ट दु, तर छगू म्येलय् चाहिँ जस्तै पुलांगु हे म्येलय् चाहिँ नि व छगू चाहिँ नि हानं हस्बेन्ड आः जिमिगु हे छगू चाहिँ नि व दय्केगु नं बिचाः यानाच्वनागु दु। आम ला म्ये स्वयाः नं न्हाचः जिं धाइथें DIY video हे मला। उकी हःसा झन् बांलाइ थें च्वं। ए, ओके। व चाहिँ व हे क्यना। हजुर, हजुर। एकदम बांलाःगु हे खः मला। आः व पहिला झी 90sयु ला झीसं मेमोरी झीसं स्यू स्यू। व थें न्याःगुपति झीगुपति व, सरी, झीगु थें व मनयुपति जुन मेमोरी दइ नि, व मोमेन्ट दइ नि, व दइ मखु छु। आम हल्लाउ चाहिँ एटलिस्ट झी थ्व 80s, 90s पिनिगु चाहिँ इमिगु लागि चाहिँ एकदमै छगू गिफ्ट हे जुइ। हजुर, हजुर। व हे चाहिँ छगू कन्सेप्ट दु। जिं उकी चाहिँ नि छगू च्वया नं तयागु दु छु। छगू स्क्रिप्ट नं च्वया तयागु दु। अले छगू आः थ्व सिजन ब्रेक जुइ साथ के, थ्व फ्री टाइमय् चाहिँ छुं याये, उकी चाहिँ छुं याये चाहिँ छगू बिचाः यानाच्वना। ज्यू, आः व क्रसयु हे खँ वल ला। स्कुल टाइमय् अथवा कलेज टाइमय् अथे क्रसपिं नाप जूगु छुं मोमेन्ट सेयर याये माःसा। अथे ला मजू, आः क्रस धइगु ला, क्रस ला दइ दइ। छाय्धाःसा व धइगुपति टिनेज खः। टिनेजय् धइगुपति चाहिँ नि थःगुपति मिखा, मन धइगुपति चाहिँ नि बांलाःगु चिजय् आकर्षण जुइ। जुइ टाइम जुल। व ला डेफिनेटली जुइ टाइम जुल, जुन जुइ, हरेकयु जुयाच्वंगु दइ। तर अथे धइगु ला व नेचुरल नं खः। ज्यू, अय्सा का, झीगु आः 90s झीगु स्कुल टाइमय्, स्कुल लाइफय् चाहिँ व टाइमय् चाहिँ सेलिब्रिटी क्रसयु खँल्हाबल्हा याये का। अबलय् बेस्ट सिंगर धायेमाःसा। ओ माइ गड, अबलय् चाहिँ, अबलय् चाहिँ नि एकदमै जिगु लागि जिगु क्रस सिंगर चाहिँ नि सञ्जय श्रेष्ठ। माया मेरी माया। हजुर। हजुर। अबलय् छगू म्ये चाहिँ नि द छा एकदमै यो, व बर्डयुपट्टि छगू म्ये दु छु। ए, एउटा गाउँ थियो। एउटा गाउँ थियो। व म्ये नं चाहिँ एकदमै द चाहिँ नि, व भिजुअल स्वयाः ला, व कन्सेप्ट स्वयाः ला एकदमै मनय् थ्यूपट्टि का व चाहिँ। व आः तक नं न्यनेबलय् उके लिरिक्स नं एकदमै बांलाः। एकदमै, एकदमै। नेपालीलय् धाइबलय् चाहिँ व दु, अले अन सञ्जय श्रेष्ठ जी दु। अले मेगु इन्डियनय् धाइबलय् चाहिँ सोनु निगम। हजुर। अबलय् चाहिँ नि व सोनु निगमया भोइस। भोइस एकदमै आः तक नं वइला। अबलय् चाहिँ नि व सोनु निगमया भोइस, जुन सोनु निगमया म्ये वय्साथ कि चाहिँ एकदमै जिगु व कपिलय् नं खालि व सोनु निगम जक दइ छु। कपि धाःसा छगू याद वल, अबलय् झीगु अटो धाः दइ। अटो दइ, खः, खः। जिगु नं दु, हजुर। हजुर। आः तक दनि? आः त, आः ला मन्त छाय्धाःसा जिगु व थ्व 72 सालय् भूकम्प वंबलय् चाहिँ नि जिगु पुलांगु छेँ दुने वंबलय् चाहिँ नि व दक्व जिगु मेमोरी त वन। ए, हजुर, हजुर। हजुर, नत्र ला दु खः। अटो चाहिँ नि जिं दय्का तया। ज्यू, उके बारे भतिचा जिया न्हू, हजुर, हजुर। स्वकुमि पासापिन्त भतिचा डिस्क्राइब यानाबिल। छु खः अटो धाःगु? अटो चाहिँ जिं अबलय् सुरु यानागु, दशैं न्ह्यः सुरु यानागु होला। हजुर। अले चाहिँ नि खासै आइडिया ला मरु। खःम्हेस्यां दय्कूगु कि न्यानागु? जिं न्यानागु। हजुर। पहिला न्यानागु खः, कपि न्यानागु, इगल धाःपट्टि अबलय् एकदमै चले जूगु कपि का, इगल कपि। अले व चाहिँ एकदम मोटो जुइ, हार्ड कभर, हार्ड कभर जुइ। अले उके चाहिँ नि, अले सुरु चाहिँ खास जिमि दिदीपिन्सं याःगु खनाः जिं नं यानागु खः। द खासै आइडिया मरु। अटो दय्केगु, अटो दय्केगु, छु ले सा अटो धाःगु धयाः स्वयाः ला, उके स्वयाः चाहिँ नि, आः थःयुपट्टि नां निसें कयाः, ठेगाना निसें कयाः, थःयुपट्टि जस्तै थःयु यः यः पासापिन्त बियाः चाहिँ नि, उया पासापिं थःयुपट्टि बारे च्वयेगु खनी का उके चाहिँ नि। अले फेभरेट एक्टर, ड्रिङ्क्स, कलरदेखि कयाः हरेक चिज दक्वं दु का उके चाहिँ। अले फोटो दुसा फोटो नं तासि यानाबी। अले उके छु च्वये मास्ति वः थःयु पासायु लागि, जस्तो सुनां ब्यू अटो उयु लागि छु च्वये मास्ति वःसा उके चाहिँ नि छु च्वया ब्यू, अयुपट्टि चाहिँ नि, हजुर, हरेक चिज, हरेक चिज उके पोएम थें न्याःगु, हरेक चिज दु। व दु खनी, अले ततापिनिगु खनाः हे जि चाहिँ नि दय्केगु धकाः जिं दशैं न्ह्यः चाहिँ नि दय्का। छाय्धाःसा दशैंबलय् 1 महिना बिदा जुइ, अबलय् चाहिँ नि जि सरकारी स्कुलय् ब्वनागु खः। 1 महिना बिदा जुइ, व जुलिं चाहिँ ल, अब जिं चाहिँ नि न्हापा नेपाली हे खँ ल्हाना पासापिंलिसे नं, अले अब यो दशैंमा चाहिँ हामी हुँदैछौँ, त्यही भएर चाहिँ यो अटो बनाउनुपर्छ धकाः दक्वसित नं बिया। दक्वसित नं बिया, दक्वसियां नं दय्कल। च्वल, गुम्हेसित ला गुलि ला च्वये मवः, छुं आइडिया हे मरु, गुम्हेसित ला छु च्वये, गथे च्वये धकाः स्यने नं माः खनी छम्हेसित। स्यना नं बिया। व हे खः, व अटो धइपट्टि चाहिँ नि, छगू पासायु चाहिँ नि छगू फिलिङ। हजुर। जस्तै कि जिगु फिलिङ, जिगु पासायु लागि धइपट्टि छगू मेमोरी। हजुर। छगू चाहिँ रेडिमेड हे अन my favourite place, व नं दइ। व ला लिपा वः। व चाहिँ नि लिपा वः जुल। व सिना न्हापा चाहिँ नि छगू कपि हे दइ का। झीसं चाहिँ नि कपिलय् दय्कूगु। व अटो धयाः चाहिँ नि लिपा वल, जिं व अटोलय् नं दय्का। उकी चाहिँ नि चाबी तया, चाबी बक्स तया, अयु नं दु खनी का। लिपा चाहिँ वल। पहिला जिं दय्‌कूबलय् चाहिँ कपी हे दय्‌कूगु खः। अच्छा, कपी द्यःने थःम्हेस्यां यःगु एक्टर एक्ट्रेस पोस्टर फोटो तया, हजुर, हजुर। व हे ला। जिगु चाहिँ गय् जुल धाःसा, जिगु चाहिँ छम्ह पासां यंकल, अन रिटर्न हे मजू जु। अरे। अले लिपा स्कुल लाइफ जुल, आः सिधये धुंकल, मला पासा गन विदेशय् थ्यने धुंकल। व नकतिनि ऋतुं धाःगु नि ठ्याक्क रिकल जुल जु। हजुर, हजुर। ला। व हे ला, समय गन गन थ्यन ला। अबलय् धाइ अटो छगू ला व एकदमै झीसं नकतिनि खँल्हाबल्हा यायेबलय् झीत गय् न्ह्यइपुसे च्वनी ला। न्ह्यइपुसे च्वं, एकदमै। थौंकन्हय् फेसबुक धाइ, व थःगु पासाया छगू बन्डिङ नं उलि अट्याचमेन्ट हे भति कम जुया वन छु। थ्व ला आजकल ला व मोबाइलय् जक्क हे जुल छु, खँ ल्हायेगु नं मोबाइलय् जुल। झी चाहिँ नि न्हापा गथे जुइ धकाः धाःसा ग्रुप जुइ छु। गन वनीसा नापं वनीसा नापं हे ग्रुपय् जुइ। जस्तै छेँय् क्वय् च्वनाः खँ ल्हाःसा नं ग्रुपय् छगू खँ ल्हायेगु दइ। आः चाहिँ नि मोबाइलय् मेसेज 24 घण्टा जुइ नि, व मोबाइलय् अल्झे जुइच्वनी, कल याःसा नं भिडियो कलय् खँ जुइच्वनी। छगू ग्रुपिङ चाहिँ भचा आः चाहिँ नि मजू थें च्वं का। झीसं आः पहिलापिं पासापिं दइ नि, झी स्कुल लाइफय् च्वंपिं पासापिं नं गबलें गबलें गेट टुगेदर जुइ छु। व जुइबलय् नं आः बन्डिङ हे भति पाः धायेगु कि छु धायेगु, मला व मोबाइल चले यानाच्वनी हो। हजुर, हजुर। मला, व छगू टाइम हे मिलाये थाकुइ धुंकल छु थौंकन्हय्। थाकुइ धुंकल, व ला खः, हजुर। मखुसा न्हाचः ऋतुं धाःगु नं ठ्याक्क थ्व न्यू टाइम क्यने दुसा नं बांलाः छु। व जिगु नं कन्सेप्ट व हे खः छु, छाय् धाःसा व 90s जुन स्टुडेन्ट, व आःयापट्टि स्टुडेन्टले एकदमै पाय् धुंकल, एकदमै फरक। आःयापट्टि स्टुडेन्टत गय् जुइ धकाः, स्टुडेन्ट ला धायेमाले, मतलब, ज्यूसा केटाकेटी मस्त चाहिँ नि गय् जुल धकाः धाःसा, ख्वाः खनाः, मतलब, I love you. द छ यल। एकदम नर्मल। मस्के जुयाच्वनी, छकलं हे नर्मल जुइ धुंकल नु, झी कफी त्वं वनी नु, झी थन वनी नु, झी फिल्म स्वः वनी नु, अथे। आः न्हापा अथे मजू नि सा। थ्व यक्व जक चिजत जक व फिलिङ्स जक हयेत नं ला झीत गुलि थाकु, गुलि चाहिँ नि व स्ट्रगल नै यायेमाः छु, व चिज चाहिँ नि। व हिसाबमा साइलेन्ट लभर्स त गुलि एकदमै, एकदमै, एक्सप्रेस याये थाकुइ छु। थाकुइ, एकदमै थाकुइ। धाये फइ मखु। यःसां नं मिजं नं धाये फइ मखु, मिस्तय्सं नं धाये मखु। आः थें ला मखु नि, आः ला एकदमै फ्री माइन्डेड, एकदमै थौं प्रपोज याना कन्हय् कफी लागि वनी कि, आः ला न्हापा ला अथे मजू। व जुले एकदम नर्मल जुया वन छु। नर्मल जुया वन, एकदमै। व टाइमय् तर मिसापिंसां मिजंत चाहिँ भति फरवार्ड हे जू छु। हजुर। झीगु टाइमय्, मला, 80s, 90s पिं भति फरवार्ड दु। आः थौंकन्हय् एक स्वयेबलय् बरु मिसापिं भति फरवार्ड दु। फरवार्ड जू, डेफिनेटली। ला, अबलय् त्वालय् त्वालय् का झी वनेबलय् मिसात हाय्केगु अय् चलन दु। खः नि। खः, एकदमै खः। आःयापट्टि मेमोरी याद कि ला हरेक चिज आः हानं वइ छु। पासापिं ग्रुपय् गन थःगु जस्तै क्रस त दइ, क्रसयापट्टि छेँ न्ह्यःने तक नं वनेत नं गयो भचा नर्भस फिल जुइ, अले नर्भस फिल जुइ, ढुकढुक जुइ, पासापिं ग्रुपय् वनेमाः, छगू दइ नि, व मोमेन्टै म्ये वइ छु। फिलिङ्स हे आः हे झीत फिल जू धाइगु छु। मला, थौंकन्हय् आः नकतिनि ऋतुं धाःगु साथ एक खन, लभ एट फर्स्ट साइट, डाइरेक्ट खँ ल्हाइ। खँ ल्हाइ। एकदम फ्र्याङ्क छु। एकदम, एकदम। तर अबलय् आः गुलि जुइ, आः ऋतु हे जुइ, गुलि क्रस दइच्वनी, छकः खँ हे मल्हाःम्ह नं। थौंकन्हय् एक नापलाइबलय् नं झीसं एक खनीबलय् नं व छगू फिल वः छु। फिल, हजुर, खः, एकदम, एकदम। व एकदम तःधंगु खः नि ला। एकदमै। व फिल is like चाहिँ नि छगू गोल्डन मोमेन्ट छु, एकदमै। झीगु लाइफ धाइबलय् व हे खः थें छु, एक सोचे यानाबलय् मला। थौंकन्हय् ला झीसं नवाइ। नवाइबलय् झीसं अबलय् सेयर याइबलय् ला ओहो। खः नि, खः, एकदमै। गय् चिज मिस याः थें जुइ, मला। नकतिनि ऋतुं धाःगु हिसाबं ला थौंकन्हय् व धाइगु इम्पोसिबल हे जुइ धुंकल छु। आःया ला गन जुइ। आः ला पासां यय्कातःगु मिसा स्यूसिना नं दइ नि, छगू, ए, सिधै कफी नु, छगू दइ नि। अथे आः ला न्हापा ला अथे गन दइ धकाः, अथे ला जुइ मखु नि। न्हापा चाहिँ नि, छगू छु दइ धकाः धाःसा। न्हापा थें जुइ का। न्हापा न्हाचः ऋतुं धाः थें झीगु छगू फ्रेन्ड सर्कल दइच्वनी। एकदम, एकदम। अन व आः न्याम्ह फ्रेन्ड पासापिं दुसा, व मध्ये छम्ह सिक्क चलाखम्ह जुइ। सु बांलाःम्ह सु वं पहिला धाइबी छु। ऊ त्यो मलाई मन पर्‍यो। मला, त्यो चाहिँ तिमीहरूको भाउजू धायेसाथ गं। हजुर, वइला। मेपिं प्यम्हेस्यां ला उइत भाउजू हे माने भाउजू हे नजर नछ्वइ। चाहे वं प्रपोज यायेमा, एक्सेप्ट जुइमा मजुइमा, मला। ला, अय् व थौंकन्हय् ऋतुं धाःगु हिसाबं ला। एकदमै फरक जुइ धुंकल, एकदमै। आः ला मस्त, आजकलया मस्त खना ला। हजुर। धात्थें ओहो, एडभान्स, एडभान्स, एकदमै एडभान्स जुइ धुंकल। हजुर। थें जू का चाहिँ। व एडभान्स ला जुल, तर आः अय् एडभान्स छु यात धाइगु छु। खः नि, एकदमै। हरेक चिज चाहिँ आः उके फिलिङ्स धाइगु मरे धुंकल। खः, खः, एकदमै। व फिल याये मखंसा व चिजया ला खासै जे मजिला थौं I love you धाइबी, कफी त्वनाबी, कन्हय् हानं मेम्ह नं खन कि हानं मेम्ह ब्रेकअप यानाबिल, हानं मेम्ह यय्काबिल, हानं मेम्हलिसे हानं, छु धाइ, डेटिङ यानाच्वन। अय् जुल धाःबलय् व थःत व माः थः स्याटिस्फाइड हे गबलें जुइ मखु धाइ। आः व झीगु गर्लफ्रेन्ड बोयफ्रेन्ड जक मखु, झी पासा भाइ नं न्ह्यागु चिजय् नं थौंकन्हय् चाहिँ अपर्च्युनिटी उइत छु फाइदा अय्‌लि स्वल छु। आः झी फाइदा मस्वसे झी मिले जुयाः छुं बांलाःगु चिज यायेगु अय् धाइ मरु। मला, उकिं चाहिँ जितः छु वइ ले? खः नि। तर हरेक चिजयागु पति छगू बांलाःगु पक्ष, छगू बांमलाःगु पक्ष नं जुइ, दइ खः नि। झीगु आः न्हापायागु खँ ल्हाइबलय् नं बांलाःगु पक्ष नं दु, बांमलाःगु पक्ष नं दु। उयागु पति चिज। आःयागु पति जेनेरेसनयागु पति नं लभ स्टोरीयागु खँ ल्हायेगु खःसा नं बांलाःगु पक्ष नं दु, बांमलाःगु पक्ष नं दु। समय अनुसार हरेक चिज चाहिँ नि चेन्ज जुजु वनी खः नि छु। खः नि। आः झीगु पति धाइबलय् अबलय् ला, एक त छगू दइ नि सर्कल, जस्तै फ्यामिली सर्कल जुल, अले छगू त्वालय् च्वंपिं मनूत खनाः नं ग्याइ नि सा। मिजंत मिसात जुन न्ह्याम्ह जूसां भचा ग्याइ नि, ए, थथे याना जुइ मज्यू। छगू डर दु छु। आःयागु मस्तय् ए डर, अय् पति छगू पति, अय् पति अय् चिजै मरु छु। आः ला, जस्तै लभ यु हे खँ ल्हाःसा नि, आः सुं मनू नाप, थःगु पति क्रस नाप खँ ल्हाइबलय्, ओहो, थ्वं ला, सुनां खन कि ला जिमित छु धाइ, छु सोचे याइ धाइ थें जुइ नि। आः आजकल ला अय् चाहिँ नि मजू धइगु। आः पहिला चाहिँ नि हरेक चिज अय् जुल। आः चाहिँ नि, आः ला फोटो खिचे याना तइबिल, प्रोफाइल तइबिल, हरेक चिज जुल। व न छगू डर जुल, न छगू चाहिँ नि छगू दइ नि, सर्कल सो अफ जुया वन। सो अफ जुया वन, वहे खः। पहिला व छगू मखु, पहिला ला झी गय् जुइ सा, झी त्वालय् मला। पासाया दिदी जुइमा, केहेँ जुइमा, व नं थःगु रेस्पोन्सिबिलिटी जुइ छु। खः नि। मला, झी अन त्वालय् च्वनीबलय्, आः उइत हय्केगु ला छगू थासय् दु, मला, उइत छुं स्कुलय् छु दु धाःसा नं जिपिं वनेगु जुइ छु। धाइबलय् अय् बन्डिङ दु। आः ला जुइ मखु, न्हापा थें मखु, न्हापा ला गन गन च्वंपिं जस्तै टोल सिना भचा उखे च्वंपिं नं छगू पासापिं छगू सर्कलय् दइ छु नि छु। म्हस्यू जस्तै कि आः, ए, अन च्वंम्ह खः थ्व नि, धाइ छगू दइ। आः ला थन ला थन नापं हे छेँ दुपिं नं म्हसीके थाकु, खँ ल्हाये थाकु, नवाये थाकु। छाय् धाःसा मनूत नं थन पिने नं यक्व, यक्व वःगु दु। आः छेँ न्यानाच्वनाब्यूगु दु, मला हरेक चिज उलिं चाहिँ नि आः फरक चाहिँ नि। टेक्नोलोजी यानाः चाहिँ फुक्कं एकदम अप वल। तर अप वःसां झी न्ह्यःने दुसां झी तापाना वने धायेमाल का, मला। नापं च्वंसां मोबाइल चले याःगु जुल। खः, एकदमै। ला। ऋतुं चाहिँ प्रायः थःगु ज्या चाहिँ नेपाली याःगु खनी, मला। अले गुलि थाकु ला, जिं धाये मतलब झी नेवाः जूनि। गैर नेवाःपिनिगु पाखें, आः ऋतुं ला झी नेपाली भाषां खँ ल्हाःबलय् नं खासै उलि टोन च्वन ला मवः, मला। जि आः खासै का, न्हापांनिसें मचाबलय् निसें नेपाली भाय् नं हे खँ ल्हायेगु जूगुलिं चाहिँ। आः जि मज्जां नेवारी खँ ल्हानागु धइगु ब्याहा जुइ धुंकाः खः। अले आः त फ्यामिलीलय् चाहिँ नि नेवाः खँ ल्हाये माःगु जूगुलिं, आः व जूगुलिं चाहिँ नि नेवाः खँ कन्टिन्यू जुल। व सिना न्हापा चाहिँ नेपाली खँ ल्हायेगु खः। अले नेपाली खँ ल्हाइबलय् चाहिँ, नेवारी खँ ल्हाइबलय् चाहिँ नि एकदमै नेपाली टोन वः का जिगु चाहिँ नि। अय् जू। तर ज्यायागु पति खँ ल्हायेगु खःसा चाहिँ नि, जि नेपाली नं हे खँ ल्हाना जू जूगुलिं, नेपालीयागु हे दक्वं जू जूगुलिं चाहिँ नि अलि गाह्रो अय् चाहिँ नि मजू। ठिकै जू, जि प्रोफेसनली नं थ्व वेलय् लगे जू जूगुलिं चाहिँ नि अपाय्सकं थाकु, अथे चाहिँ नि खँ बुझे मजू, अथे चाहिँ नि खुसि मजू। हजुर। ज्यू, आः लास्टय् आः झी गुलि नं स्वकुमि पासापिं दु, मला, ऋतुयात फलो याये मास्ति वः अथवा थ्व फोटो धुकुइत फलो याये मास्ति वःसा। हजुर। अय् छु छु सोसियल साइट्सत दु? हजुर। जिगु चाहिँ थ्व फोटो धुकु चाहिँ नि फेसबुकय्। फेसबुकय् फोटो धुकु धकाः सर्च यानादिल कि दइ, अले उकी नं वइ, उकी नं फलो याये फइ। अले जि थ्व युट्युबय् नं जिगु चाहिँ नि थ्व फोटो धुकुया चाहिँ नि च्यानल दु। फोटो धुकु धकाः उकी चाहिँ नि जिगु चाहिँ नि व सर्ट भिडियोत तयेगु यानाच्वना। व जूगुलिं उकी नं स्वयादिउसां ज्यू मला, उकी चाहिँ नि अब सब्स्क्राइब यानादिउसा, अले भिडियोत वयाच्वनी। अले फलो जिगु लागि चाहिँ नि टिकटक अलवेज बेस्ट, ऋतु श्रेष्ठ दु, ऋतु श्रेष्ठ 29 दु। अले फेसबुकय्, इन्स्टाग्राम नं दु, तर उलि चाहिँ एक्टिभ मरु, तर अय्सां नं जि चले चाहिँ नि याना, अले भचा कम हे इन्स्टाग्राम चाहिँ। ज्यू, आः झी स्वकुमि पासापिनिगु लागि छगू फाइनल मेसेज बीमाःसा छु बियादी? मेसेज आः, आजकल आः हरेक चिज अपडेट जुया वनाच्वंगु दु। वय् जूगुलिं सिचुएसन अनुसार, समय अनुसार चाहिँ नि थःथःम्हेसित चाहिँ नि अपडेट हरेक चिजय् चाहिँ नि यानाच्वनेमाः धइगु चाहिँ नि जुइमाः। छाय्धाःसा वही अनुसार चाहिँ नि झीसं हरेक चिज पेश यानाच्वनेमाः थःथःम्हय्सित। हजुर, हजुर। व चाहिँ नि जुइमाः, हरेक चिज अपडेट चाहिँ नि जुयाच्वनेमाः धइथें। ज्यू ज्यू का, थौं ऋतु नाप खँल्हाबल्हा यानाः एकदमै न्ह्यइपुसे च्वन हला। जितः नं एकदमै। ऋतु नाप न्हाचः जुन थ्व सर्ट मुभी खँल्हाबल्हा जूगु दु, व नं याकनं याकनं हे सुरु जुइमाः, एकदम बांलाक हे पूवनेमाः। हजुर, व चाहिँ नि यानाच्वनागु दु, बिचार यानाच्वनागु दु, यायेगु छगू हौसला अझ दइ नि। हजुर। अझ पुरा मजूनि। अब जि खास धायेगु खःसा चाहिँ नि व अय् व सिचुएसनय् वनाः चाहिँ नि छकः भिजिट जुयाः स्वये मास्ति वइच्वंगु दु। अले तिनि जिं थ्व चिजय् चाहिँ नि जिं छु क्यने त्यनागु खः, जिं छु सोचे यानाच्वनागु खः, व क्यने फइ ला धइथें। झन् बांलाक क्लियर जुइ, एक्सपिरियन्स हे जुइ। ज्यू ज्यू, व एकदम बांलाःगु हे ज्या खः हला। व उकिया लागि नं जिमिगु तर्फं नं फुल सपोर्ट दइगु जुइ। अले व चाहिँ जिं न्हाचः धयागु नं व DIY video उके छकः नं एक बिचार यानादिसँ, व छकः नं आः जि बिचार याये व चाहिँ नि। खासै आइडिया ला मरु, आः छिं धयादिल, जि छकः चाहिँ नि आः उकी बारे स्वया चाहिँ नि आः जि यायेत स्वये। ज्यू, थौं छुं ऋतुयात धाये मास्ति वःगु छुं दनि? ज्यू, एकदम, एकदमै रमाइलो जुल। थ्व चाहिँ नि पहिला पहिलाया नं खँ जुल हला। जिका मोडलिङ निसें कयाः, स्कुल लाइफ निसें कयाः, हरेक चिजय् चाहिँ नि खँ जुल, एकदम न्ह्यइपुसे च्वन। हजुर। त थौं चाहिँ नि जि थुलि जुइ धइथें चाहिँ नि मजू, मतलब भचा नेवाः खँ ल्हायेत भचा कन्फिडेन्ट मजूनि, भचा अप्ठ्यारो जुइ। तर ज्यूस छिनाप खँ ल्हाना, ज्यूस कन्भर्सेसन चाहिँ नि ज्यूस एकदम रमाइलो जुल। ऋतुया जुन फलोअर्सपिं दु नि, हला, वय्कःपिं मध्ये गुलि ला झी नेवाः हे जुइ। थौं थ्व झीगु हे पडकास्ट स्वयाः गुलिपिन्सं ला, ओहो, ऋतुं ला नेवाः खँ ल्हाः खनी, झी नं छाय् ट्राई मयाः धकाः धाइपिं दइ जुइ। हजुर, हजुर, खः, खः, व चाहिँ नि खः। उकिया लागि चाहिँ thanks for coming. Ritu, thank you. Thank you for inviting me, है ला। हजुर। ज्यूस रमाइलो लगे जुल, खुसी लगे जुल, हला। ज्यू, thank you ऋतु। हानं छकः thanks for coming. हानं लिपा ऋतुया मेमेगु प्रोजेक्ट बांलाक हे पूवनेमा। उकिया लागि चाहिँ हानं मेमेगु पडकास्टय् खँल्हाबल्हा यायेगु जुइ। थौंया लागि बाय्। हस्, हस्, thank you.